बड़े बजट के पिक्चर बनाथों भैया। दूसर व्यापार में रहते हुए सिनेमा के जैसे रिस्की बिजनेस में पैसा लगाना, पिक्चर चले चाहे मत चले, रिलीज कब हो जाए ओकर चिंता करना, ये तो बहुत छालीवुड के लिए बहुत किस्मत के बात है। तोर जैसे चार पांच प्रोड्यूसर अउ मिलना चाहिए। कुछ लोगों ने बोला कि भैया ये पिक्चर बना रहे हैं, इनका साथ दे दो। तो साथ क्या देना था, जो साथी थे वो तो निपट के भाग गए, अभी मैं ही फंस गया उसमें। हमारे यहाँ पे एक कहावत है, अगर आप 4-6 महीना, 8 महीना, साल भर गायब हुए तो आप गायब हुए। कोई भी दिखता है वही बिकता है। हाँ। जो दिखथे वही बिकथे। और आप एक साल गायब होके आप देख लो, एक साल के बाद लोगन मन आप ला धीरे से आप ला फोन करना, मिलना जुलना, बुलाना, इनवाइट करना, फिल्मों में आपके बारे में सोचना, वो सब धीरे खत्म। हमारे यहाँ कुछ नहीं है, सिनेमा ही हमारे यहाँ। आप ला दिखना ही पड़ही, चाहे सोशल मीडिया पे दिखना है आप ला या आप ला फिल्मों में दिखना है, वो पैमाना तय होथे हमारे यहाँ पे ये सब चीज से। अचानक सब जन ना लंच वंच, डिनर के टाइम होइस ना तो नहीं, ये हड़बड़ हड़बड़ कुछ खोजत खाजत हे। और ना गुस्सा करत हे, एकदम गुस्सा करत हे, खोजत हे तब जाके का होगे करके, साले मोर पर्स चोरी हो गया। अरे हाँ। अनुज भाई के बाद अगर सब कोई ज्यादा इतना कामयाबी देखने वाला आदमी है तो मैं ही हूँ। सोलो बोलो, सतीश भैया के साथ बोलो, उत्तम भैया के साथ, प्रणव भैया के साथ बोलो, सबके साथ फिल्म करके बैठे हैं। बहुत हालत खराब। आप मन देखो 10 लाख के सेट बने रहिसे। तो वो कमाल के गाना है, रिलीज होके आप मन देखो YouTube पे। ये 10 लाख के सेट बनिस के कोन बताइस? अरे जान लेबे का? हैं? जान लेबे का? संगवारी हो, तुमन ला कुछ नहीं कहाथों। नमस्कार, जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छालीवुड एक्सप्रेस के नवा एपिसोड में आज आपके बहुत बहुत झारा झारा स्वागत है। जैसे कि आप देखत हो संगवारी हो, मैं आपके प्रिय कलाकार, होस्ट, एंकर, रिंगी चिंगी कपड़ा पहन के बैठे हूँ, रंगीन। आज माहौल भी जबरदस्त है, रिंगी चिंगी है पूरा। एक मेहमान नहीं है, चार मेहमान हैं हमारे बीच में। और जैसे आप देखो ना कि मैं शुरू में जान लेबे का, जान लेबे का कि एक दो बार चिल्लाए हूँ, तो संगवारी हो, चिल्लात नहीं हों, मोर साथ ना जान लेबे का, जो 24 जुलाई के अवैया है पूरा छत्तीसगढ़ में, रायपुर के सफ्फा मॉल में दिखने वाला है और टाकीज में आने वाला है। छत्तीसगढ़ के जहाँ भी आप उंगली रख दो, जहाँ भी आप नजर घुमाहू, केवल एके पिक्चर दिखही, जान लेबे का। मतलब बहुत अकन हे। और मतलब बताए बर हमर बीच में दू झन हीरो हे वो पिक्चर के, एक हीरोइन बैठे हे, प्रोड्यूसर यानी जो मालिक होथे पिक्चर के, वो बैठे हैं हमर साथ। ज्यादा सस्पेंस ना करते हुए, ज्यादा सस्पेंस क्रिएट ना करते हुए दिखात हूँ कि कौन कौन मोर साथ बैठे हैं। तो संगवारी हो, देख लो, मोर साथ बैठे हैं पिक्चर के निर्माता लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी। लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी, छालीवुड एक्सप्रेस में आपके झारा झार स्वागत है। धन्यवाद। हाथ तो जोड़ दे भैया। प्रोड्यूसर है वो। भले प्रोड्यूसर है, लेकिन पिक्चर ला तोर पब्लिक के थे। हमर साथ में बैठे हैं आज छत्तीसगढ़ी सिनेमा के सबसे बिजी, सबसे hot cake, one and only superstar मन कुरैशी। आज के तारीख में सर्वाधिक व्यस्त अभिनेता, सर्वाधिक व्यस्त हीरो के रूप में विख्यात है। और पिक्चर बहुत अकन आथे, लेकिन बहुत अकन पिक्चर नहीं चले, बहुत अकन पिक्चर चल जथे, ओकर बाद भी मन कुरैशी के पास काम के कमी नहीं है। मन भाई, ये तो बहुत बहुत स्वागत है तोर। आप मन के प्यार है भैया। बहुत बहुत स्वागत है तोर छालीवुड एक्सप्रेस में। हमर साथ में बैठे हैं एक ऐसे कलाकार जो खानदानी कलाकार है। जी हाँ, मैं बात करत हूँ लक्षित झांझी के। लक्षित झांझी जी के बारे में बता दूं कि एकर दादी संतोष झांझी जी प्रख्यात कवयित्री रहे हैं, साहित्यकार रहे हैं। एकर मम्मी मिनी झांझी बहुत बढ़िया अभिनेत्री रहे अपन समय में। और एकर पिता श्री लीजेंड रजनीश झांझी के बारे में बोले के कोई बातें नहीं है, वो तो सूरज ला आईना दिखाए के जैसे है। तो लक्षित एक खानदानी कलाकार के परिवार में पैदा होए। अब आज छालीवुड एक्सप्रेस में बैठे हैं जान लेबे का के टीम के साथ, तो हम एक हीरो है वो पिक्चर के, तो बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद, जय जोहार। बस परिवार के लेगेसी ला आगे बढ़ात हूँ। तो छालीवुड एक्सप्रेस में पहली बार बैठा था ना? आ चुके हूँ, लेकिन हर बार मजा आथे। लक्षित के बाजू में बैठे हैं हमर जान लेबे का के खूबसूरत हीरोइन काजल सोनबेर। काजल, ये दूसरा तीसरा बार है ना छालीवुड एक्सप्रेस में बैठत तोला? बहुत बहुत स्वागत है तोर। धन्यवाद। और तोर अवैया पिक्चर जान लेबे का में तोर अनुभव ला जानना चाहबो कि ये कौन से नंबर के पिक्चर है और कतेक मजा है इस काम में और का रोल है। एमे मैं लक्षित के अपोजिट नजर आहूँ। अउ एमे मोर कैरेक्टर के नाम है मधु। अउ एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस हे, काबर कि रायपुर से अंबिकापुर वो जो बस में बैठ के सोना। ये कौन से नंबर के पिक्चर है? ये मोर छठवां सातवां फिल्म है। हाँ, तोर शुरुआत एक दुल्हन उल्हन टाइप के कोई दुल्हन पिया की फिल्म रहिस हे, वो मोर पहला रिलीज में फिल्म रहिस हे। अब ये अभी तब से लेके अब तक के साल हो गए इंडस्ट्री में? 6 साल। 6 साल? हाँ। 6 साल में छः सात पिक्चर? नहीं, अभी इसे रिलीज में अगर आप मन बोलहू तो आठवां फिल्म होही ये हा। हाँ। मेकिंग के टाइम काबर ये 2 साल के पहली शूट स्टार्ट हो गई रहिस हे ना, तो ये सातवां नंबर की फिल्म है। अभी आप मन मोर फिल्म काउंट करू तो 11 फिल्म मैं कंप्लीट कर चुकी हूँ एज अ लीड एक्ट्रेस। हाँ, लक्षित के साथ कौन से नंबर के पिक्चर है? ये तो पहला रहिस हे, जब शूट जो होना रहिस हे, रिलीज में ये दूसरा फिल्म है। दूसरा। अब आथन हम निर्माता लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी की तरफ से अंबिकापुर के सुधन्यमान व्यवसायी, बहुत अकन व्यापार है भैया आपके। एक पिक्चर अउ बनाए रहे हो आप साल 2 साल पहले। हाँ, वो रहिस हे इश्क में रिस्क है। हाँ, वो पिक्चर के अपेक्षाकृत व्यापार नहीं हो पाए रहिस हे। हाँ। लेकिन बजट बहुत बड़े बजट के पिक्चर बनात हो भैया। दूसर व्यापार में रहते हुए सिनेमा के जैसे रिस्की बिजनेस में पैसा लगाना और पिक्चर चले चाहे मत चले, रिलीज कब हो जाए ओकर चिंता करना, ये तो बहुत छालीवुड के लिए बहुत किस्मत के बात है। तोर जैसे चार पांच प्रोड्यूसर वो मिलना चाहिए। जी, जी। कैसे फिल्म लाइन के तरफ अट्रैक्शन बढ़ी? फिल्म लाइन के अट्रैक्शन पहले तो बनाए शौक। शौक। शौक था कि मैं भी पिक्चर बनाऊं, देखूं। बचपन से मैं पिक्चर के भारी शौकीन था देखने का। तो धीरे धीरे शौक बढ़ गया, पैसे रुपये हाथ में आ गए, तो चलो बना लेते हैं। कैसे टाइप के पिक्चर? रास्ते खुल गए। वो इश्क में रिस्क है। नहीं, ओकर से पहले भी भैया ला गाय के बहुत शौक है। एक्चुअल में शौक कहीं से तो पैदा होथे ना। हाँ, हाँ, कहीं ना कहीं में शौक जो है वो गाय की रहिस हे। हाँ। वो गायकी से होते होते वो सिनेमा तक के आए। वो खुद भी गाथे। हाँ। हर साल अंबिकापुर में शो भी करवाथे। क्या नाम है शो के? हाँ। किशोर नाइट, रफी नाइट, मुकेश नाइट, लगभग कराते रहता हूँ मैं। खुद भी गाथे, आसपास जितना भी सिंगर मन सब ला बुलाथे। फिल्म मेकिंग, फिल्म एक्टिंग, कलाकारी, एला कीड़ा काटना बोलथे। तो कीड़ा काटे और कहीं शुरुआत कहाँ से होथे? वो म्यूजिक से होए। म्यूजिक से होए। म्यूजिक से होए। तो एक आध कुछ लाइन। तो ऐसे लस्ता पड़ा कि कुछ लोगों ने बोला कि भैया ये पिक्चर बना रहे हैं, इनका साथ दे दो। वो साथ क्या देना था, हम ही बना पड़े। वो साथ दे तो जो साथी तो तब निपट के भाग गए, अभी मैं ही फंस गया उसमें, इसके रिश्ते में। इनका फोन आया, भैया उनका पेमेंट नहीं हुआ है, देख लो यार, आप करा दो। मैं कहा, यार, मैं तो जानता ही नहीं हूँ। मैं कहा, चल, कोनो बात नहीं भाई। अब उनसे फिर एग्रीमेंट कराया कि भाई, अब तुम मेरे को दो पिक्चर, मैं बनाऊंगा अकेले। फिर उसको मैं आखिरी दम तक बना के जान लेबे का। हाँ। पिक्चर के नाम है। बड़ा रोमांटिक, बड़ा अट्रैक्टिव, बड़ा शानदार टाइटल है। जी। के साल लग गे पिक्चर बनाए में, अउ अंततोगत्वा अब रिलीज होए बर जात हे? वैसे तो कहा जाता 4 साल हो गए। नहीं, 4 साल नहीं, वो 4 साल नहीं। कहानी जब से लिखाथे, हाँ, वो तो हर फिल्म 4-4, 6 साल लगथे वैसे में। मतलब इसकी प्लानिंग 4 साल पहले हुई थी कि ऐसा पिक्चर बनेगा, तो हम धीरे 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 बनते बनते फिर कभी गाना रेडी किए, फिर ले दे के 2 साल मान के चलो, शूट से लेके अभी तक के मतलब गाड़ी पैसेंजर जैसे चलिस, मतलब। हाँ, 1.5 से 2 साल। भाई, सोच ऊंची थी, सोच बड़ी थी कि हम ये बनाएंगे, ये वीएफएक्स लाएंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे। अब सोच को अमला जाली, क्या बोलते हैं उसको? अमली जामा। अमली जामा। अमली जामा। पहनाने के लिए बहुत प्रयास किया गया, बहुत परेशानी का सामना करना पड़ा। 2-2 साल तो वीएफएक्स बनाने में लग गया, लेकिन अब ले दे के रेडी हुआ है। मन भाई, बीए फर्स्ट ईयर से लेके जान लेबे का, अभी बहुत अकन पिक्चर वेटिंग में है तोर। कैसे देखथस इंडस्ट्री ला? आज के तारीख में सबसे हॉट के एक बड़े सुपरस्टार, ओकर बाद भी ना कोई एटीट्यूड, ना कोई नखरा, ना कोई नाटक। पिक्चर बहुत अकन फ्लॉप होथे, तभो ले पिक्चर के कोई कमी नहीं है, बीच में फिर हिट हो जाथे। कैसे देखथस इंडस्ट्री ला? लगभग 15 साल तो हो गिस होही ना? नहीं, मोला हो गए है, देखो, 2013 मोर पहला फिल्म आ रहिस हे। हाँ। और ये 26 है, 13 साल हो गए। 13 साल, लगभग 15 साल। 13 साल। 13 साल भी बहुत लंबा वक्त होथे। हाँ, 14 साल हो गए। एक्चुअली 12 से शूट हो रहिस हे वो, तो 14 साल मोला इंडस्ट्री में हो गए। बीए फर्स्ट ईयर ला देखथस तोर लुक ला पुराना? अभी 8-10 दिन, 15 दिन पहले ही देखे रहूँ मैं। और मैं वो फिल्म ला कम से कम मैं देखे हूँ, मोला लगथे कि 6-7 साल बाद अपन फिल्म ला बैठ के मैं पूरा देखे हूँ। एक्चुअली मोर बाबूजी सुबह देखत रहिस हे, तो ओकर साथ में बैठ के मैं ऐसे चाय पीते, नाश्ता करते, तो मैं खुद नहीं उठ पाया। मैं देखे हूँ, अरे बाप रे, मतलब ना, इतना रॉ है, इतना रॉ है कि अब मैं शायद मैं चाह के भी वो नहीं कर पाऊँ। अब ते रॉ बोलेस ना, तो पिक्चर में देखता हूँ सुखड़ू, दुबला पतला, एकदम सिंगल पसली। पूरा पसली दिखत हे, पूरा टाइट टी शर्ट एकदम, अरे चड्डा, पीला कलर के टी शर्ट, लाल कलर के चड्डा। कैसे मिले रहिस वो पिक्चर, बीए फर्स्ट ईयर? रोड चलते मिले रहिस वो फिल्म मोला। हैं? रोड में मिले रहिस, रोड में ही मान के चलो। मतलब? जब डायरेक्टर के ऑफिस और मैं जहाँ पे काम करों, कंप्यूटर दुकान में काम करों मैं, तो वो आमने सामने आप रहिस हे। ते राजनांदगांव गे होबे तो देखना, अन्नपूर्णा रेस्टोरेंट है। हाँ। ओकर बाजू में कॉम्प्लेक्स है और ओकर अपोजिट साइड में रोड के ऊपर एक कॉम्प्लेक्स है। तो साइबर कैफे रहा यहाँ ना, प्रणव भैया के सामने में, तो वहाँ काम वाम करे बर जाओं। तो मोला ना वो अंदर से देखे वो बहुत दिन तक, जब वो लिखत रहिस तब देखत रहिस मोला बार बार वो। तो एक दिन अचानक से फोन बुलाइस मोला, तो वो दिन ओकर कंप्यूटर खराब रहिस हे, तो कंप्यूटर बनाओं मैं ओकर, 300 रुपये ले भी रहे हूँ ओकर से मैं। फिर वो बनाते बनाते ही मोला ये बात करिस कि मैं लिखत हूँ और करना है मोला, तो ते करबे का? मैं कंप्यूटर बनात रहे हूँ, मैं बोलूँ, "करबे का? अरे भाई, यही करे बर तो पैदा हो रहे हैं।" हाँ, तो वो जब कंप्यूटर बनात रहे, तो उस समय कोई इच्छा रहिस कि मन में कि मैं हीरो बनूँ? हाँ, डेफिनेटली बहुत इच्छा रहिस हे, लेकिन मैं हमेशा बहुत सारे इंटरव्यू में यही बात बोलूँ कि उस समय ना राजनांदगांव से रायपुर आना बहुत मुश्किल रहिस हे। हाँ, हाँ। दूसरा, मैं वो फैमिली से बिलोंग करता हूँ कि मोर बर वाकई बहुत बड़े बात रहिस हे। मैं 12th के बाद पहली बार आए रहे हूँ यहाँ। पहली बार एक वो निकलथे, आवश्यकता है, मजदूर मन के वाले निकलथे ना, आवश्यकता है नौकरी के लिए। तो हमन चार दोस्त पहली बार रायपुर आए रहे हूँ मैं 12th के बाद। तो अब सोचो, जो 12th के बाद पहली बार रायपुर आथे, वो आदमी सोच भी नहीं सके कि मैं यहाँ जाकर काम करूँ। तो मैं बहुत खुशकिस्मत रहे हूँ कि मोला वहीं के वहीं मिल गिस, और वो पिक्चर भी किस्तों में, चार पांच किस्तों में पिक्चर बन गिस। ठीक, अभी तो बहुत अकन बात करना है, अपन लक्षित से बात कर लेते हैं। लक्षित, ते तो, तोर पूरा खानदान कलाकार है। हाँ। दादी कवित्री, साहित्यकार, मम्मी मिनी झांझी, बहुत बढ़िया अभिनेत्री, बंसी में हीरोइन। हाँ, हाँ। पापा तो फिर लेजेंड है, है ना? कलाकार परिवार में पैदा होए के बाद छत्तीसगढ़ी सिनेमा आए में बहुत लेट कर देस कि आ गे रहेस पहली से? पहले से तो आ गे रहों, झन भूलो आप लोग के पहले पार्ट जब बने रहिस हे तभी आ गे रहों। हाँ। लेकिन जो बचपना निकले है और जो यूथ मोर निकले है, वो टाइम में मैं अतना कला देख डारे रहों परिवार में कि मोर कला से मन हट गे रहिस हे। मैं स्पोर्ट्स वोर्ट्स में ज्यादा घुस गे रहों। अच्छा। टाइम में पापा बोलत रहिस हे, कलाकार परिवार में पैदा होए के कला से मन हट गे। अतना देख, बचपन से ऊंच माहौल में हो ना। कंप्यूटर बनाने वाला हीरो बनहूं कहिके सोचा थे। एक कलाकार के परिवार में तो कहाँ से मोर मन हट गे? सच में। का मन हटे के कारण का है? बचपन से ऊंच माहौल ला देखत रहे हूँ, पापा फिल्म शूटिंग करत हे, फिल्म शूटिंग में जात हे, महू फिल्म शूटिंग कई बार देखे बर गे रहे हूँ ओखर साथ। मम्मी के स्टेज प्रोग्राम वगैरह, दादी के पोयम वगैरह, कवि सम्मेलन वगैरह खूब देखे रहे हूँ बचपन से। तो वो टाइम में वो होथे ना कि आप कोनो ऊपर कोई चीज फोर्स करो तो मन नहीं लगे। हाँ। पिता अउ मम्मी बोलत तो का बनना चाहत रहे? एथलेटिक्स में मोर ज्यादा रुचि रहिस हे, 100-200 मीटर के मैं। बॉडी भी उसने। तो ऐसे सोच के बॉडी वॉडी बनात रहे, एथलेटिक बनना है। एथलेटिक्स के ट्रेनिंग करत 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 फिजिक बन गे रहिस हे, अउ डिस्ट्रिक्ट लेवल, स्टेट लेवल तक मैं जीत के आए रहे हूँ एथलेटिक्स में। फिर वही होथे ना कि कला एक कीड़ा होथे, वो कीड़ा अचानक से काटथे एक दिन। नहीं, तो वो बोलथे ना कि भाग्य से ज्यादा उस समय से पहले हाँ, कुछ नहीं। हाँ। शायद तोर भाग्य में यही लिखे रहिस कि हीरो बनना। खून में कला है, रहिस हे। अउ 11वीं के बात रहिस हे, क्लास 11th में मोर एक ठन डांसर दोस्त रहिस हे। हाँ। वो बोले रहिस हे कि भैया, फॉर्मेशन बर मोर एक जन के कमी पड़त हे, त फॉर्मेशन में पीछे आ जा, पीछे खड़े होके हाथ पैर ला हिला देबे करके। अच्छा, अच्छा। मैं बोला, ठीक है यार, दोस्त बर तो अतना कर सकत हूँ करके। बैकग्राउंड डांसर बने बर गे रहूं, परफॉर्मेंस और पर्सनालिटी और सब चीज अतना बढ़िया बन गे कि ओमन मोला मेन डांसर तो बना दे। बैकग्राउंड डांसर बनत हों कि पापा मम्मी ल बताएस? नहीं, नहीं बताए रहे हूँ वो टाइम में। हाँ, तो काबर कि दोस्त के हेल्प करे बर गे रहे हूँ ना। रजनीश झांझी के बेटा अगर ये बोलही कि मैं बैकग्राउंड में हाथ हिलाता हूँ, क्योंकि तो जूता नहीं मारही पापा। बहुत जूता पड़े रहिस हे, पर नहीं पड़े है, मैं नहीं बता रहा हूँ ला। हाँ। फिर वो भाई के हेल्प करे बर गे रहे हूँ, दोस्त के हेल्प करे बर गे रहे हूँ। तो गए रहूं बैकग्राउंड डांसर बने बर। प्रैक्टिस करत करत ओमन बोलिस कि भैया, तोर डांस तो एक नंबर है, तो एक काम कर, मेन डांसर बन जा। तो डांस कहाँ लागे फिर, जब ते एथलेटिक करना चाहत रहे तो? खून, कला, अब मैं जैसे बता रहा हूँ, परिवार पूरा वही चीज में है। मतलब मैं जो बोले हूँ गॉड गिफ्टेड, वो गलत नहीं बोले हूँ तोर। बिल्कुल, बिल्कुल। ओकर जैसे मैं ऐसे नहीं कि क्लास वास गए रहे हूँ या खूब ट्रेनिंग वेनिंग वो टाइम में ले रहे हूँ, स्पोर्ट्स से सीधा वो चीज में गए रहे हूँ, बैकग्राउंड डांसर बने बर। और परफॉर्म करे रहे हूँ, मोर डांस बढ़िया लग गिस हे मन ला, तो सीधा मोला मेन डांसर बना में। दिल के बात। दिल के बात। काबर कि एक कलाकार के परिवार में कोई लड़का बोले मैं एथलेटिक बनना चाहता था, तो ये थोड़ा पचने वाला बात नो है। पर हकीकत है। हकीकत। और फिर मेन डांसर बने रहो, फिर जे दिन कार्यक्रम होए रहिस हे, ओमन जतना जनता जनार्दन मन आए रहिस हे, सब परफॉर्मेंस देखे के बाद बोले रहिस कि तैं एकदम हीरो लगथस, जग गे कीड़ा हीरो बने के। जान लेबे का, अभी तोर पिक्चर आत हे। मन भाई तोर साथ हीरो हे। मैं ये नहीं पूछूं मन के साथ तोर का एक्सपीरियंस रहिस हे। मैं ये बोलूं कि पिक्चर में कैसे तोला मिलिस और का रोल है पिक्चर? जनता मन के जो मोर फेवरेट अवतार है, वही वाले अवतार है, पुलिस ऑफिसर वाले। हाँ। अउ छइयां भुइयां 3 मा, वो फिल्म मा, दोनों फिल्म मा एक साथ। अभी तक कतका पिक्चर हो गए? गिनती भुला गए हूँ, 15 के आसपास हो गए होही। मतलब ये लगभग तोर यानी आधा में आगे है यानी। हैं? के साल में 15 पिक्चर? 6 साल हो गए, मतलब 6 साल में 15? हाँ, हाँ। एवरेज यानी साल में तीन? हाँ, अप्रोक्स। दो, ढाई, तीन? हाँ, दो से तीन फिल्म पर ईयर मोर हो जाथे। हाँ। अउ छइयां भुइयां जेन दिन साइन करे रहेंव, छइयां भुइयां 3, उहीच दिन ये फिल्म में घलो फाइनल होए रहेंव। हाँ। काबर कि सतीश सर मोला बुलाए रहिस हे कि तैं पुलिस वाले लुक में कैसे लगबे करके। हाँ। आलेख सर जो हमर निर्देशक है, वो घलो रहिस हे वो दिन ऑफिस में। तो दाढ़ी वाड़ी कटा के सिर्फ मूछ वूछ रख के आए रहेंव। लक्ष्मी भैया। जी। पिक्चर के निर्माता हस, दूसरा लाइन ले छोड़ के ये लाइन में आए हस। और फिल्म मेकिंग जुनूनी काम नहीं, दूसरा काम को नहीं छोड़ा हूँ। नहीं, मतलब जब तक काम करबे, ये काम ले जब तक शूटिंग में रहिथस, तब तक तो छोड़थस ही ना। नौकर चाकर के भरोसा में रहिथे। नौकर चाकर भरोसा तो चलता। पिक्चर मेकिंग जो रहिथे, चाहे डायरेक्शन, एक्टिंग, म्यूजिक या प्रोडक्शन, प्रोडक्शन बड़ा सिरदर्दी वाला काम होथे। दूसर व्यापार अउ ये व्यापार में का अंतर है? बहुत भयंकर अंतर है। इतना परेशानी। भयंकर अंतर है तो कुछ बताओ ये अंतर। भयंकर मतलब परेशानी इतना है कि ये चाहिए, वो चाहिए, फलाना चाहिए, ढेकाना चाहिए। और वो आलेख चौधरी जैसे डायरेक्टर। अब वो उसको हम ही को करना पड़ता है। नहीं, डायरेक्टर तो भैया डिमांड करते हैं। डिमांड, बस उसका काम डिमांड ला पूरा करना प्रोड्यूसर के काम। जो जो मांगा, चांद को मांगा, चांद को लाके तोड़ के नहीं, लेकिन व्यापार तो परेशानी के सबब होथे भैया, हर व्यापार में परेशानी होथे। दूसर व्यापार से ज्यादा परेशानी है। दूसर व्यापार से। जो मेरा झेल रहा हूँ, उसी की बात कर रहा हूँ। ओकर बाद भी प्यार है सिनेमा मेकिंग से। एक पिक्चर फ्लॉप होए के बाद भी दूसरा पिक्चर बनात हो, वो भी बड़े बजट में। बड़े में। मतलब छोटे मोटे बजट में कामे नहीं करना है। जो चाहा हमने कर दिया। मतलब छोटे मोटे बजट में कामे नहीं करना है, मारो तो हाथी, लूटो तो खजाना। अब जो समझिए आप। कॉर्पोरेशन। जी। मन भाई, तोर ये कौन से नंबर के पिक्चर है, जान लेबे का? 36 करीब। 36, मतलब 13 साल में 13 तिया 39, तोरो एवरेज मतलब वही दो, ढाई, तीन, दो, ढाई, तीन। अभी तोर पिक्चर के संख्या कुछ ज्यादा हो गई, साल में चार पांच पिक्चर आत हे। तो प्रोड्यूसर मन के प्यार है। मोला पता नहीं था, अभी भी मैं आज की डेट में अभी भी मैं सीजन चालू नहीं, तीन पिक्चर में साइन करके बैठ चुका हूँ। बैठे हैं। हाँ, मोर पास तीन फिल्म अभी है। मतलब 3 साल सिक्योर है। नहीं, तीन पिक्चर तो मतलब ये तो दो पिक्चर और करने हैं साल में, पांच पिक्चर एक साल करना है। अच्छा, एक्टर के बारे में जो रेगुलर जो मार्केट में दिखत रहिथे, जैसे आप दिखत रहिथो, है ना? मैं तोला आप नहीं कहूँ यार, तोलाच कहूँ मैं। ते, तू, वो सब। जैसे ते दिखथस ना, पिक्चर में मैक्सिमम दिखथस ते, तो एक्टर मन के बारे में ऐसे बोले जाथे भाई, मोर अनुभव के हिसाब से, कि हीरो ला खास तौर से बहुत ज्यादा पिक्चर में नहीं दिखना चाहिए। ते देखे होबे, बॉलीवुड वाला मन भी, सलमान, अमिताभ मन साल में एक, दो या तीन पिक्चर करथे, लेकिन कुछ एक हीरो ऐसे है कि जो बहुत ज्यादा करथे, वो फ्लॉप होए के डर नहीं रहे। तोला एक तरीके से बोले जाए तो छॉलीवुड के अक्षय कुमार हस। तोर पिक्चर फ्लॉप होथे, लेकिन तोर सेहत में कोई असर नहीं हो। रत्ती भर नहीं सोचे, मैं सिर्फ काम पे फोकस करता हूँ। मैं मोर काम अच्छा होना चाहिए, वो पब्लिक ला पिक्चर के कहानी पसंद आइस नहीं आइस, वो ओखर मन के मैटर है। काम में फोकस करथस कि वो बहुत सारा चीज में फोकस? नहीं, मोला सिर्फ अपन काम में फोकस रहिथे कि मोर जो कैरेक्टर है, मोर जो काम है, वो सही होना चाहिए। हाँ। वो पिक्चर चलना नहीं चल, वो तो आप ऐसे बोलते तो छत्तीसगढ़ में मतलब कितना पिक्चर चलथे, आप बताओ ना, परसेंटेज में देखो तो कितना, वो तो मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि बहुत सारा हिट मोर नाम से लिखे, वो भी सोलो हिट लिखे मोर नाम से। सोलो हिट है, हाँ। है ना? जब मैं हंस झन पगली नहीं कर रहा हूँ, तब भी मैं हिट दे के बैठे रहूँ। हाँ। तो मैं बहुत लकी आदमी है। और दूसरा जो बोले ना, ज्यादा दिखथे, वो तो प्रोड्यूसर मन के प्यार है यार। अभी भैया के साथ में एक फिल्म कर रहा हूँ, फिल्म नहीं चल रहिस हे, वो फिल्म में भैया जो फीस बोल रहिस मोला, मैं वो ले रहा हूँ ये फिल्म में, जबकि दो हीरो हैं, मैं जो फीस बोले हूँ भैया दे मोला। नहीं, मैं ऐसे सुने हूँ, मतलब उड़ती उड़ती खबर, मैं कंफर्म नहीं हूँ, तोर से कंफर्म करूँ, जान लेबे का कि प्रमोशन के पूरा टीम बैठे है हमर साथ, काजल सोनबेर है, लक्षित झांझी है हीरो, मेन हीरो तो you हरे, लेकिन मन भाई बैठे, निर्माता बैठे, निर्देशक आलेख चौधरी हमर साथ नहीं आए हैं अभी फ्रेम में, हो सकता है आने वाला समय में ही। और दीक्षा जायसवाल, और संगवारी हो, तुमन ला बता दूं कि पिक्चर में मोरो एक बहुत बड़े अहम किरदार है ना, लीडर अपोजिशन के रोल हे, और आलेख भाई बहुत मोहब्बत के साथ मोर ऑफिस में आके स्टोरी नरेशन करके मोला सुनाए हे वो, और बड़ा होपफुल हूँ कि मोरो रोल तुमन ला पसंद आही। तो जान लेवे का आवत हे 24 जुलाई के, जरूर देखो। तो एक मोर सवाल अधूरा रह गे रिहिसे, एक्टर ला डर लगथे कि मैं ओवर एक्सपोजर तो नहीं हो जाऊँ, मोर शिकार तो नहीं हो जाऊँ। देखिए, जस्ट ओकर उल्टा है। देखो, बॉलीवुड में जैसे आप बोले हो ना, हमारे यहाँ पे एक बहुत बड़े, जैसे हमारे यहाँ पे एक कहावत है, अगर आप 4, 6 महीना, 8 महीना, साल भर गायब हुए तो आप गायब हुए। ये भी हमारे यहाँ पे। Correct, correct. मानथो से बात। हाँ। काजल? हाँ, 100%। कोई भी। जो दिखता है वही बिकता है। हाँ। जो दिखथे वही बिकथे। और आप एक साल गायब होके आप देख लो, एक साल के बाद लोगन मन आप ला धीरे से आप ला फोन करना, मिलना जुलना, बुलाना, इनवाइट करना, फिल्मों में आपके बारे में सोचना, वो सब धीरे धीरे खत्म हो जाथे या कम हो जाथे। तो ये जो डायलॉग बोलिस ना, जो दिखथे वो बिकथे, और हमर छत्तीसगढ़ में वो चलथे। बॉलीवुड में एक्चुअल में ऑप्शंस बहुत सारा है। बहुत, और दूसरा प्लेटफॉर्म है। अपॉर्चुनिटीज बहुत है और दूसरा बहुत सारा प्लेटफॉर्म्स है। ओकर मन ये कई झन के ओटीटी है, टेलीविजन है, बहुत कुछ है। हमारे यहाँ कुछ नहीं है, सिनेमा ही है हमारे यहाँ। डांस रियलिटी है। आप ला दिखना ही पड़ही, चाहे सोशल मीडिया पे दिखना है आप ला, या आप ला फिल्मों में दिखना है, वो पैमाना तय होथे हमारे यहाँ पे ये सब चीज से। अच्छा, हमारे यहाँ एक बात हो, अभी ते बोलेस कि बहुत मेहनत करता हूँ, प्रोड्यूसर मन के मेहरबानी है। हाँ, डेफिनेटली है। ऑब्वियसली पब्लिक की भी मेहरबानी है। हाँ। वो तो एक चीज जो काउंट मैं करता हूँ, तो राजनांदगांव में महूँ रहे हूँ। हाँ। पढ़े लिखे 20-25 साल। अरे वाह, कौन स्कूल में पढ़े थे? मैं स्टेट स्कूल, मैं भी प्यारेलाल स्टेट स्कूल, म्युनिसिपल दोनों स्टेट स्कूल प्यारेलाल स्कूल में। राजनांदगांव ला छत्तीसगढ़ के संस्कार धानी बोले जाथे। जी। तोर व्यवहार में, तोर काम में तोर संस्कार दिखथे। निश्चित तौर पे ते प्रोड्यूसर ला खुश करके रखथस। प्रोड्यूसर ला, कई प्रोड्यूसर मन तो बार बार रिपीट करथे, तीन बार, चार बार। मैक्सिमम। सुंदरानी फिल्म प्रोडक्शन, छह बार। सतीश जैन, छः छः, सात सात बार। केवल संस्कार और विदाउट एटीट्यूड, जीरो एटीट्यूड और समर्पित भाव से काम है और मेहनत रहिथे कि और कुछ राज है, कुछ सस्पेंस? परेशान नहीं करों मतलब मैं। बताना चाहत हस? यही है कि परेशान नहीं करों मैं। शायद मोर प्रोड्यूसर मोर साथ बैठे, भाई फलाना तारीख को आना है, जी भैया आ जाऊंगा। भैया, सही कहाथे? हाँ, सही कहाथे, एकदम सक्रिय रहथे। ऐसे तो नहीं कि जान लेबे का रिलीज करना है भैया, हीरो ऊपर बेस है, नहीं, नहीं, मैं प्रमोशन सच बात ला कहिथों। एला देख के सामने सामने ओकर तारीफ कर दो, ऐसे तो नहीं। हमारे यहाँ के ऐसे बात नहीं है। प्रोड्यूसर मन वही चीज सबसे पहली देखथे, मैं आप ला बता दूं कि खासकर एक्टर मन, लीड एक्टर मन यही सबसे पहले देखे जाथे, कितना परेशान करथे। कोई चीज बोलिस डाले बर तो डाल दो, कोई चीज शेयर करना है या कोई गाना आथे, कोई वीडियो आथे तो ओकर बर थोड़ा भिड़ना पड़थे। अब लीड एक्टर मन के थोड़ा फॉलोइंग ज्यादा रहिथे तो ज्यादा देखथे लोगन मन ह। अब ओला डाले में भी अगर आनाकानी होही या मैं में नहीं दिखत हो या मोर पोस्टर में फोटो छोटे हे, कोई भी चीज बर प्रोड्यूसर मन अगर परेशान करथे आर्टिस्ट ना, तो ओकर दिमाग में छप जाथे वो चीज। तो ये बता, ये प्रोड्यूसर मन ला तो जी भैया बिल्कुल समर्पित भाव से, डेडिकेशन के साथ कर डेफिनेटली, लेथे। हाँ। छालीवुड एक्सप्रेस ला ते काबर ते जानलेवा तरीका समय नहीं देत रहिस यार? नहीं, पिक्चर आही तभे प्रमोशन में आऊँ। नहीं भाई, मेरा इंटरव्यू दे दे के ना भैया, मैं सच बताता हूँ, मैं तो सेपरेट करहूँ कहात रहे यार, ते कंबाइंड बैठे और जिद करके पब्लिक ला पूछ ले, मोर अगर जैसे डालते रहे मन पूरा से इंटरव्यू, मोर लगथे कि कम से कम ना 200-300-400 इंटरव्यू होही मोर। देखो, मैं 13 साल से काम करत हूँ और ना एक समय ना इंटरव्यू दे बर मैं राजनांदगांव से यहाँ आऊँ। कोई भी फोन करथे मोला कि भाई आपको इंटरव्यू लेना है, थोड़ा भारी आवाज में, तो मैं ना एकदम कार में 2000 के पेट्रोल डला के यहाँ आऊँ मैं, और वो दे के 1 घंटा में वापस चले जाओ। मैं इतना इंटरव्यू दे चुका हूँ कि अब ना ऐसा लगता है कि का सवाल पूछबो मोर से, मोर से पूछबे कि तोर शुरुआत कैसे होइस, फलाना पिक्चर करके तोला कैसे लगे, वो हीरोइन से कितना पिक्चर, इतना सारा जवाब है मोर इंटरव्यू में। मैं तभी बोले हूँ आप ला कि जो मोर पास सवाल बचा के रखे, तो बचा के रखे रहे। अभी एकदम आमने सामने बात कर लो। मन भाई साहब, तो पहली पिक्चर है ना? दूसरी, दूसरी। पहली कौन सी? शूटिंग के हिसाब से अगर देखबो तो पहली है। पहली शूटिंग। दो फिल्म हमार हो चुके हैं, एक मैं दे दे मयारू टू घलो करे हन हमन साथ में। हाँ, हाँ, अभी आज रिलीज वो पहले होइस। प्रेमचंद का पिक्चर है। फूल कुंवर, तीसरा, तीन फिल्म हो चुके हैं। आने वाला है। हाँ। भूपेंद्र साहू के। हाँ, हाँ, फूल कुंवर, हाँ। का अनुभव है मन भाई साहब? बड़े भैया। As a human being, as a actor, as a co-artist, co-star. सीधा सीधा मैं बड़े भैया के दर्जा दूहूँ मन भैया ला, ओमा कोई ऐसे सोचे समझे के, कोई विचार करे के बात नहीं है। हाँ। छइयां भुइयां जब साइन करे रहूँ, हाँ। पहली बार हमन जान लेबे का के सेट में मिले रहन। हाँ। एक वो रहिथे ना, आप इंसान से मिले के पहले कि यार सुपरस्टार आदमी है, पता नहीं कैसे होही, का होही। हाँ। मैं गए रहूँ, मन भैया आप तो हिट हिट फिल्म दे चुके हो, सतीश सर के फिल्म कर चुके हो। ओकर बाद लाइफ चेंज होथे तो कैसे का अतना बढ़िया तरीके से एकदम अपन छोटे भाई के दर्जा देके मोला समझाए हे वन भैया। मैं हमेशा ये चीज़ बर हमेशा थैंकफुल रहूँ वन भैया के। बहुत अच्छा मोला गाइडेंस दे हे, वो चाहे जान लेबे का के सेट हो, चाहे फूल कुंवर के सेट हो, चाहे मया दे दे मयारू 2 के सेट हो। मन नाराज मत हो जाए कि नहीं, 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 बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, एकदम ऑनेस्टली बोलत हूँ ये चीज़ मैं, हाँ। सबके बहुत अच्छा सीनियर है सर, हाँ। हाँ। सब ला गाइड करथे, चाहे वो आप नया भी क्यों ना हो इंडस्ट्री में, तो भी आप ला बहुत अच्छा गाइड करही। तोर अउ मन के कोई ऐसे कभी कभी डायरेक्टर लोग को भी हमन कभी साथ ऐसे काम नहीं करे। डायरेक्टर मतलब भी कभी कभी गाइड कर देते हैं। हाँ। ये ला भाई साहब। मन भाई के साथ कोई एज ए हीरोइन? नहीं। अभी? नहीं, वो मोर साथ काम ही नहीं करे भाई, वो इतना बड़ी स्टार है कि मैं जैसे ही बोलते कि मन को ले, मैं ये फिल्म नहीं करती ऐसे। तो याद है, मोर साथ करेच नहीं हुआ। तो याद है, बॉलीवुड के जूही चावला सलमान खान ला रिफ्यूज करे रहिस। नहीं, हमन कोई और एक टाइम ऐसे है कि सलमान खान ओला रिफ्यूज कर नहीं भाई, मजाक करत भाई, वो मोर साथ एक भी फिल्म नहीं करके बहुत भयंकर अच्छा दोस्त है ना। नहीं, अपन मजाके करत हन, हाँ। और पिक्चर के बहुत फनी मोमेंट में मैं बात करत हूँ। आपका एक्सपीरियंस कैसे रहिस? मैं हाँ, आपके एक्सपीरियंस बताओ। एक्सपीरियंस कैसे रहिस? नहीं, बहुत तो बहुत छोटे रोल है। और एक घटना, लेकिन इम्पोर्टेंट रोल है, पिक्चर के विलन मैं ही हरौं। पिक्चर में मोला लीडर अपोजिशन के रोल मिले है, बहुत बढ़िया रोल है। और एक टाइम में एक बहुत बड़े डायरेक्टर मोला बोल दे रहिस कि यार, तू किसी एंगल से ही नेता नहीं लगता, तू गुंडा लगता है, मैं तेरे को नेता नहीं बनाऊंगा। वो डायरेक्टर के पिक्चर के जो लीड विलन रहिस, वो नेता रहिस, बहुत बड़े रोल रहिस वो। मैं मांगे ल गेंव, मैं जनरली काम मांगे ल जाओं नहीं ककरो कर। मैं ओकर कर गेंव तो बोले, यार, तू किसी एंगल से नहीं लगता, तू नेगेटिव लगता है और मेरा नेता जो है नेगेटिव नहीं है, ऐसे करके। लेकिन ये मोर ख्याल से ये तीसरा या चौथा पिक्चर है मोर, जेमा मैं लीडर के रोल करत हूँ। खास बात ये है कि पूरा पिक्चर में अकेला विलन हूँ। और ऐसे विलन हूँ जेला हीरो टच नहीं करे। हाँ, तो और फिर ऐसे मन भाई। ये फिल्म में एक घटना बतात हूँ मैं, वो ओला याद नहीं होही, मनमन बेल मैं बतात हूँ आप मन ला। हमन ना वो भैया वो भवन है, क्या नाम है, आप जहाँ जाते हो आपके घर के पास, मतलब, अरे वो एक जहाँ नेता वाले सीन हो रहिस हे, एक अंबिकापुर में एक बहुत बड़े सरगवां पैलेस। हाँ, सरगवां सरगवां पैलेस। सरगवां पैलेस और रात के शूटिंग वाला। रात के सुनो, पहले दिन रहिस, पहला दिन, ठीक है, पहले आपके शायद पहला दिन, पता नहीं, मोला याद नहीं है। अचानक सब जन ना लंच वंच, डिनर के टाइम होइस ना, तो नहीं, ये हड़बड़ हड़बड़ कुछ खोजत खाजत हे। और ना गुस्सा करत हे, एकदम गुस्सा करत हे, खोजत हे, तब मैं बोला हूँ, जा कुछ काम इस घर के। साले मोर पर्स चोरी हो गया। अरे हाँ। अरे ये आदमी के पर्स चोरी पहला दिन। हाँ। याद है तोला? हाँ, मालूम। हाँ, वो पूरा दिन में चोरी हो गया रहिस। दिन के नहीं, उस समय रात रहिस शायद। नहीं, नहीं, दिन में चोरी हुआ, नहीं, शूटिंग होत होत शाम हो गे रहिस भैया। हो गे रहिस हे। और मोर साथ जो क्राउड में आए रहिस ना, मोर पीछे मोर कार्यकर्ता बन के, हाँ। उही में से कोई आदमी उड़ा दिस मोर पर्स। तू ना एकर जींस तो नहीं भाई, सब कार्यकर्ता उड़ा रहिन हे। अब फिर मैं फिर ऑफर किया, कहा कि मैं और पैसा के सिवाय, और पैसा तो 1800 रुपया रहिस हे। लेकिन बहुत सामान लेकिन बहुत सामान रहिस हे, तो फिर ऑफर करे भाई, जो लान के देही, बोले 1000 देहूँ यार। तो कोई लान के दे रहिस का? नहीं, नहीं, वो समय तो नहीं मिलिस। अच्छा। वो समय में बहुत झन पत्रकार मन ला भी बोले हँव, लोकल पर्सनालिटी मन ला भी बहुत अप्रोच करे हँव। लेकिन बाद में मिल गई। लेकिन वो ऐसे आदमी वो लेगे रहिस हे कि ओला जब वो ओकर अंदर आधार उधार, पेन when सब रहिस हे, हाँ। वो देखिस कि अरे, वो जब फोटो देख, अरे, ये तो पिक्चर में काम करता है यार, गलती से इसका साला अपन पर्स ले आए चोरी करके, रिपोर्ट मत कर दे। हाँ। तब तक मोर रिपोर्ट हो गे रहिस हे। अच्छा। रिपोर्ट कर चुके रहे हँव। अब मैं आ गया हूँ मन मसोस के। आए के बाद फिर एक गबरू नाम के कोई आदमी के फोन आइस मोर पास। अच्छा। वो मोर रहिस हे, मोर विजिटिंग कार्ड भी रहिस हे। फोन करिस, बोले, मैं अंबिकापुर से गबरू बोल रहा हूँ भैया। तो मैं बोला, बोलो भाई गबरू। बोले, आपका पर्स मेरे पास है, बोले। मैं बोला, अगर उसको मैं चिल्लाता, मैं चिल्लाते उल्लाते हूँ, हाँ। तो निश्चित तौर पे ना भाग जातिस वो फोन बंद करके। मैं केहेंव प्यार से हैंडल करे जाए। तो गबरू भाई, कहीं भी रखे होबे ओला, मैं एक पता बतात हूँ, छोड़ दे। बोले, भैया, मैं नहीं रखे हूँ तोर पर्स ला। कोई आदमी आए रहिस हे, मैं यहाँ चाट के ठेला चलात हूँ, मोर ठेला में चाट खाइस हे, तोर पर्स ला भुला के चल दे हे। तो मैं केहेंव, जरूर ये चोरी करने वाला वो ठेला में छोड़ के चल दिस हे। तो ये पर्स मोर पास पड़े हे, तोर विजिटिंग कार्ड देखे हूँ, तो मैं फोन लगात हूँ तोला, ते बता कि मैं अंबिकापुर में कहाँ छोड़ों। तो फिर वहाँ लोकल कॉन्टेक्ट ला मैनेज करे हूँ, और वो फिर बस से मोला भिजवाइस। और ऐसे बड़ा नाटकी ढंग से, बड़ा घूम फिर के काबर कि वो दिन तो बहुत हल्ला होत रहिस हे कि पर्स नहीं मिला था, मोर सामान है, ऐसे वैसे करके। अरे, बहुत टेंशन है भाई, ये बहुत टेंशन हो गया। अच्छा, सब लोग लक्ष्मी भैया, हाँ। अतेक बड़े बजट में आप छत्तीसगढ़ी सिनेमा बनात हो, छत्तीसगढ़ी सिनेमा के मार्केट ला पता है आप ला कि बहुत कम रिकवरी, इसकी जो प्लानिंग हुई ना, वो प्लानिंग के हिसाब से ये बहुत बजट आगे चला गया और धीरे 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 बढ़ते चला गया। तो छत्तीसगढ़ के हिसाब से तो बना है, लेकिन नहीं, नहीं, मोर सवाल अलग हे। हाँ। मोर सवाल ये हे कि छत्तीसगढ़ी सिनेमा के मार्केट ऑब्वियसली बहुत छोटे हे, छोटे, मन छोटे, हाँ। है ना? तो जतका बड़े बजट आप खर्च करथो, उही में थोड़ा बहुत तो मिला देबे त हिंदी सिनेमा बन सकथे, जो वर्ल्ड वाइड रिलीज होथे। नहीं, उसमें तो रिलीज करने में 5-10 करोड़ लगता है भाई, बहुत लंबा होता है हिंदी पिक्चर बनाने में। और ये पिक्चर जो बना है, हो सकता है इसको हिंदी में भी अपन रिलीज करेंगे, क्योंकि हिंदी पैटर्न में ही टाइप का बना है ये। हिंदी के एलिमेंट हवे। हाँ, हिंदी के एलिमेंट है और इसमें साउथ के एलिमेंट है। नहीं, और वैसे भी भैया हमारे प्रोड्यूसर छत्तीसगढ़ में रहन देते हैं, एती उती मत भेज भैया। नहीं तो अच्छा प्रोड्यूसर मिलेगा, अरे तो हिंदी पिक्चर बनाही तिहू म हमन ला काम दिही ना यार। फिर वो काजल, का रोल हे तोर पिक्चर में? जान लेबे का? तहीं जान लेथस का सब? हाँ, मैं तो आदिवासी लड़की हूँ। आदिवासी काम करे हे। जान हमन ले हन। ये मन ले बहुत जान ले हे फिल्म में। बहुत सारा जान। कौन से वाला एंगल से जान लेबे का? ऐसे मतलब मारे पीटे वाला जान लेबे कि प्यार मोहब्बत वाला जान लेबे? हीरोइन मन, हमन दोनों हीरो मन के प्यार से जान ले हे। दोनों हीरो मन गोली, तीर, बंदूक। जान लेबे का पिक्चर में ऐसे प्रमोशन करत हे आलेख भाई, लक्ष्मी भैया, कि ये दू भाई के अथाह प्रेम, माँ के प्यार और दू भाई के प्रेम के कथा हे, कहानी हे। विचार के मतभेद भी है हम दोनों के बीच में, मतलब बहुत उत्तर वैचारिक मतभेद वाला मैटर भी हाँ, बहुत बड़े, बहुत मतभेद है हमर मन के। कि ये तोर का रोल है मन भाई पिक्चर में? मैं आदिवासी हूँ। आदिवासी। आदिवासी कैरेक्टर। और कुछ बताबे पिक्चर के बारे में? हाँ, आदिवासी रोल के बारे में। एक जंगली कैरेक्टर है, जो चाहने वाला मन ला। पहली बार लुक में भी बहुत एक्सपेरिमेंट करे गे। लुक वाइज बहुत एक्सपेरिमेंट करे गे। पहली बार शायद मैं इतना लंबा बाल और इतना मतलब डार्क बियर्ड, ये सब रख के पहली बार फिल्म करे। अपन आप ला देखे भी अच्छा लगथे, एज एन आर्टिस्ट लगथे ना कि कुछ बदलाव आए हे मोर अंदर। तो मैं उस समय 5-7 किलो वजन बढ़ा के गे रहा हूँ। अच्छा, ते बदलाव बात करेस, तो बदलाव में ते एज ए दाढ़ी वाला हीरो तोरे शुरुआत हे। हाँ, मोर शुरुआत। नहीं करे हस। हाँ। तोला तोर देखा देखी कई झन नवा नवा टूरा मन वइसने तोरे जैसे दाढ़ी रख के, जी। तोरे जैसे चुंदी उंदी बाल वाले हेयर स्टाइल रख के मने कोशिश करथे, अभी भी करत हे। जी, जी। ककरो नाम नहीं लौं मैं, हाँ, है ना? लेकिन जोन कर दिस, जोन हो गए, वो हो गए। दोबारा कोई मन कुरैशी पैदा हो नहीं सके। नहीं भैया, हम मोर से बेहतर हो जाही। तोर से बेहतर हो जाही। हाँ, मोर से लेकिन कोई भी, है ना? अब जैसे एक टाइम के बाद चुंदी उंदी बाल वाल पकना स्वाभाविक है। हाँ, बिल्कुल। नेचुरली तोरो चुंदी दाढ़ी पकही। बिल्कुल। तो ऐसे कोई तैयारी है कि क्लीन शेव्ड वाला हीरो के? मैं करना चाहता हूँ। का तैयारी है? मैं ना, मैं बोलता हूँ कि मैं तो अभी से चालू कर दे। अरे नहीं, एमन नहीं माने ना। अब मैं कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर ला बोलता हूँ, मैं हर पिक्चर में इस बारे में बात होती है हमर मन के कि भाई ये दारी में मैं सिर्फ मूछ रख लेता हूँ या क्लीन शेव हो जाता हूँ, तो ओमन ना वो थोड़ा रख ले दाढ़ी, लेकिन रख बोलते। भेद में आपके लिए। भेद में। भेद में भी, लेकिन ना, भेद में मोला क्लीन शेव नहीं करे, आप मन ध्यान देना। वो में एक नंबर दाढ़ी है, एकदम एक, वो ट्रिम है, वो दाढ़ी एकदम क्लीन मोला कोई करे ही नहीं। मैं होना चाहता हूँ, लेकिन कोई करे नहीं ऐसे। और जो होथे ओखरो मन की मर्जी से ही होथे, काबर कि लुक, टेस्ट और कैरेक्टर कॉन्सेप्ट सब ओमन ला मोर से ज्यादा पता रहिथे। लक्ष्मी भैया, अभी हमर साथ तो डायरेक्टर आए नहीं है। हाँ, हाँ। और रिलीज के टाइम में प्रोड्यूसर होल शोर रहिथे। हाँ, मान लीजिए। कतेक बहुत ही ऐसा लगता है कि अरे, ये वो ऐसी है शुरू, ऐसी है। हाँ, हाँ, मान लो। हम कर लो, कर लो। अतेक अतेक उदास भाव से जान लेबे का, बिग बजट, भैया, हैवी बजट के प्रोड्यूसर। प्रोड्यूसर तो उदास रहिथे रिलीज के समय में, वो तो ओकर, का बोल सकते हैं, ओकर रस है नहीं ओकर। तो वही तो मैं उदासी के कारण जानना चाहत हूँ। बहुत खर्चा हो गए। खर्चा भी बहुत हो गया और थक भी गए हैं करते करते दोनों। और कैसनो करके रिलीज तो हो जाए पिक्चर इसे। हाँ, लगत तो है हो जाही अब। नहीं, लेकिन बहुत ही बढ़िया और बहुत ही बड़े कतेक फिल्म बना सेंटर में ओपन करे के भाई, एक नया चीज अपन दिए हैं इसमें छत्तीसगढ़ में। अब मतलब पिक्चर, छत्तीसगढ़िया पिक्चर से हट के नया इसमें देखने को लोगों को मिलेगा। शायद इस टाइप के एक्शन ना भाई, हाँ। पहली बार। एक्चुअली इनका मैं भी बहुत फिल्म कर ले इनका बाल लेना, ये सब चीजें करना, नए बाल, जो चीजें, जो नया डिजाइन का इनका चेहरा दिया गया है, वो अलग टाइप का पूरा। आलेख चौधरी ला दोबारा काम तोर साथ करत हे, एज ए डायरेक्टर। जी, जी। सतीश जैन जैसे लीजेंड डायरेक्टर, महान डायरेक्टर के असिस्टेंट, एसोसिएट रहे हो जी। कई ठो पिक्चर में। सतीश जैन जी के कुछ झलक दिखथे ओकर काम में? सतीश जैन के जैसे तो का पता भाई, मोला समझ नहीं आई, तो बोला वो अलग है, अलग है। नहीं, दूसरा पिक्चर करत हे तो समझ में नहीं आत नहीं, जो सतीश सर के साथ काम कर चुके हो, ओमन ज्यादा अच्छा से बता पाए। ज्यादा अच्छा, मैं तो भाई काम ये भी तो करे। नहीं, लेकिन सतीश जी के चेला के साथ तो काम कर डरेस ना दोबारा। सतीश जैन के साथ में कामे नहीं करे हों तो ओकर का टेक्निक ले मैं का जानूं? अच्छा, कतेक सेंटर में ओपन करे के मन हे? 50, 55, 40, 50? सतीश जैन ला। अच्छा, डिस्ट्रीब्यूटर जो है, ये भी खास कि सतीश भैया डिस्ट्रीब्यूटर। अच्छा, ये खास बात है संगवारी हो कि जान लेबे का पिक्चर के हीरो मन कुरैशी, लक्षित झांझी, काजल सोनबेर और दीक्षा जायसवाल, जो हमर बीच में शूटिंग में बिजी होए के कारण नहीं आए हैं। ये पिक्चर के बहुत खास बात, हाईलाइट पोर्शन ये है, जेला पोस्टर में, पब्लिसिटी में हाईलाइट करे जाथे। सतीश जी ये पिक्चर ला डिस्ट्रीब्यूट करत हे, मार्केटिंग सतीश जैन जी करत हे, ओकर पूरन एंटरटेनमेंट जो कंपनी है वो रिलीज करत हे। ये बहुत खास फैक्टर है संगवारी, ये बात ला नोट करहू। और बहुत बढ़िया फुल कमर्शियल पैकेज आने वाला है, एंटरटेनिंग और सतीश भाई के इंटरफेयर जान लेबे का। और खास तौर से उन्होंने इन पे मेहनत भी किया है, एडिट में भी साथ दिया है। एडिट में भी। कहीं कहीं पर जो कमियां थी उसको उन्होंने एडिट कोई चंक पसंद नहीं आ रहिस ओला, कोई चंक रहिस हे, वो रीशूट करे हैं। कुछ सीन भी पसंद नहीं आए उनको, तो रीशूट हुआ। कुछ मतलब क्लाइमेक्स भी चेंज हुआ। सतीश जी के आशीर्वचन मिले हैं। हाँ, कुछ क्लाइमेक्स भी चेंज किया गया। हाँ। कई चीजें उसमें फर्क आया है। काजल, तोर अवइया पिक्चर? जान लेबे का। वो तो जुलाई का आथे। अउ कोई साइनिंग आगे, साइन कर रहे हस, आने वाला है? 28 अगस्त को मन, मोर अउ इशिका अउ अमेश, हमर चारों के जोड़ी आप मन ला देखे बर मिलही। मोर मयारू। ओकर डेट अभी कंफर्म नहीं है, पर हाँ, एक फिल्म है हमर मन के, मैं, अमलेश, इशिका, काजल और हम चारों के, मतलब। अच्छा, तोर पिक्चर ना सोलो हीरोइन में आए रहिस हे, टाइटल रोल में आए रहिस हे, ओकर बाद से दूसरा, दू हीरोइन, तीन हीरोइन, ऐसे टाइप के पिक्चर करे ल धर ले। चॉइस ऑफ सिलेक्शन ऑफ मूवी नहीं है का तोर? नहीं, अभी तो बली सिंगल हीरोइन। बली, बली फिल्म देखो। मतलब ऐसे कोई बहुत दिन के बाद बली में आए है। नहीं, नहीं। Single heroine. नहीं, एकर पहली जो भी वैदेही रहिस ना का? हाँ। अभी जो वैदेही बोलो या दूल्हा राजा भी मोर सिंगल रहिस हे, दुल्हन पिया की, मया के पाती, असुर, अभी जो आने वाला है, उनमें भी सिंगल एक्ट्रेस हूँ। मतलब डुएट में मोर तीन चार ही फिल्म है जिनमें मैं दो एक्ट्रेस के साथ। अच्छा, मैं कंबाइंड पूछत हूँ तुम तीनों एक्टर ला। हाँ। अब येला मतलब अदरवाइज में मत लो, अभी तो अपन पिक्चर के जान लेबे का के प्रमोशन में बैठे हैं, लेकिन कुछ जान लेबे का के अलावा भी बहुत सारा बात करबो। हर एक्टर के इच्छा होथे इंडस्ट्री के अंदर कि महूँ ल कोई ब्लॉकबस्टर मिलतिस, मोर छइयां भुइयां, हंस झन पगली टाइप के पिक्चर मिलतिस, महूँ ल मोरो नाम के आगे सुपरस्टार लगतिस, इंक्लूडिंग काजल सोनबेर। तो सबसे पूछत हूँ मैं, मन तो ओला क्रॉस कर चुके हो कई बार, सुपरहिट ब्लॉकबस्टर लग चुके हे, आगे अउ लगत रही। तोर अउ काजल के इच्छा जानना चाहता हूँ, है कुछ? नहीं, सही बताबे काजल। सर, मैं ना हर बार नया छुपा मत। हाँ, सही बता। बिल्कुल एकदम बता। मन तो रहिथे। नहीं, ऐसे कुछ नहीं है। मैं हर बार नया कैरेक्टर करना चाहता हूँ, मतलब सुपरस्टार ना होके सुपर अभिनेत्री हो, जो लोग मोला मोर काम से जाने, तो वो मोला ज्यादा अट्रैक्ट करी, मतलब मैं ओकर से ज्यादा खुश हूँ। लक्षित, तोला सोलो में blockbuster? Yesterday is history, tomorrow is mystery, but today is a gift. That's why it's called present. बोला, आज के मजा लेथों मैं। छत्तीसगढ़ी में बोलना। बीता हुआ कल तो निकल गया, आने वाले कल के बारे में मालूम नहीं है, लेकिन आज जो है ओला इंग्लिश में प्रेजेंट बोलथे, तो वो गिफ्ट होथे, तो ओखर मजा लो। आज मैं जैसे जोन काम करत हूँ, जोन जोन भी फिल्म करत हूँ, वो कला करे काम करते रहो, जिस दिन हिट मिलना होही, ब्लॉकबस्टर भाग्य में जब लिखे होही तब मिल जाए। भाग्य से ज्यादा समय से पहले कुछ ना मिलना है ना मिला है। देखो, छत्तीसगढ़ के या छॉलीवुड के अगर मैं बात करूँ, बहुत जन है जो फिल्म करना चाहत है, जो मेन हीरो बनना चाहत है। हाँ। 10-15 जन ला मुश्किल से मौका मिलथे मेन हीरो बने के। यार। अब मिल गया तो ओला एंजॉय करो ना यार, का कंप्लेन? मैं अक्सर अपन इंटरव्यू में बात ला बोलता हूँ मैं यार, मैं तो मतलब यानी इंटरव्यू आज लेत हूँ, लेकिन मोर इंटरव्यू में बोलता हूँ कि यार मोर से ना लाख गुना अच्छा बॉडी बिल्डर, खतरनाक दिखने वाला, मोर से भी खतरनाक आवाज वाला है। पब्लिक ला छइयां भुइयां में गिरधारी पांडे के अंदर ऐसे का नजर आ गे कि सिंगल पसली? मोर फाइट डायरेक्टर तो डर्रा गे रहिस कि अरे भैया तू फाइट मत कर, तेरा पसली उसली चटक जाएगा तो मेरी पिक्चर रुक जाएगी। झन भूलो माँ बाप ला तक मोर यही स्थिति रहिस हे। सतीश जी मोला दू ठो तीन ठो जैकेट पहनाए, दू दू ठन तीन तीन ठन फुल पैंट पहन के मोर जांग ला मोटा करे। तो ये तो है, ये अच्छा भावना है कि मोर से अच्छा अच्छा है। छत्तीसगढ़ में। बहुत जन हे। हर डैशिंग पर्सनालिटी वाला युवक हीरो बनना चाहथे, जेन ला भी थोड़ा से लुक हे हीरो के, वो बनना चाहथे। अब मोला मौका मिलत हे त मैं भाग्यशाली। जतना मोला मिले हे, मैं ओखर बर बहुत थैंकफुल हूँ। मन भाई, तहूँ इसने सोचथस? हर आर्टिस्ट यही सोचथे भाई, काबर कि ते हिट फ्लॉप के पैमाना ते सेट नहीं कर सकस। हाँ। सिर्फ ये सोच सकथस कि मैं काम करते रहूं, रेगुलर काम करते रहूं, काबर कि चार में से एक ना एक तो क्लिक करे के चांस हे। हाँ। कुछ तो चांस हे भाई, है कि नहीं? हाँ। और काम ही नहीं करबे, खाली सोचते रहिबे, हाँ। तो तोला कैसे पता हे कौन सा फिल्म हिट होही, कौन सा नहीं होही? हाँ। कोई ला नहीं पता हे। हम जे फिल्म ला नहीं सोचन, जो फिल्म ला एकदम नॉर्मल लेके चलथन, वो पिक्चर चल जाथे। लक्ष्मी भैया, सिंगिंग के शौक तोला पिक्चर निर्माण तक लाइस, फिल्म निर्माण तक। ऑब्वियसली पिक्चर बनाए बर आए हे तो पिक्चर, हिंदी सिनेमा के भी बहुत महान अभिनेता हे, बहुत एक्टर हे तोर समय के, ओकर मन से कभी, ओकर मन के फैन रहे होबे, इंस्पायर्ड रहे होबे, कोई ऐसे एक्टर, कोई ऐसे डायरेक्टर जिन ला ते पसंद करथस? नहीं, ऐसा कहीं कुछ। कुछ एक्टर के कोई फैन नहीं रहेस अभी तक? दिलीप कुमार, अमिताभ बच्चन? फैन नहीं रहा, पिक्चर देखने से मतलब रहा, तो पहला दिन खिड़की में घुस जाते थे। घुसना है। हाँ, कि पहला दिन पहला शो। ये रहिस हे। हाँ, तैयारी के, अब जिस पिक्चर, मतलब घर से निकलते थे तो देखते थे आज पोस्टर कौन सा लगा है। हाँ। कोई पिक्चर बदला है कि नहीं लगा, तो देखते थे। तो वो समय ऐसे कुछ नहीं रहिस कि फलाना एक्टर के पिक्चर ला तो देखना ही है? नहीं, नहीं, ऐसा नहीं। जो पिक्चर आया, पहला फिल्म, सब देख रहे हैं। पहला देखना है। हाँ। अच्छा मन भाई, जौन पोजीशन में भी हस ते छत्तीसगढ़ी सिनेमा में, मैं शुरू में बोले कि हॉट केक, सुपरस्टार, एक कंप्यूटर मैकेनिक से सुपरस्टार तक के सफर, कहीं ना कहीं, कभी ना कभी तो थोड़ा बहुत कुछ ईगो आथे अंदर में कि यार मैं सुपरस्टार हूँ, मेरे साथ ये नहीं होना चाहिए। तो वो ईगो कभी क्लैश होइस शूटिंग में या पब्लिक के बीच में? नहीं, शूटिंग नहीं, कि कई बार पब्लिक ना, हमर छत्तीसगढ़िया पब्लिक ऐसे कि जबरन छू दिही, अरे भैया मोर संग खिंचवा ना, खींच दिही, मतलब मैनरिज्म जो होथे ना एक जो, वो तो होत रहिथे, वो तो आथे खुद। तो कभी ऐसे नहीं लगा कि यार मैं मन कुरैशी हूँ, मेरा कैसे छू दिया? नहीं, ये वाले तो नहीं लगिस, लेकिन ना मोर में बदलाव आय रहिस हे मोला बहुत दिन के बाद में, या बहुत जल्दी मतलब बता दिस। मैं हंस झन पगली जब करे रहेंव ना, तो ओखर बाद में ना मोर थोड़ा सा तरीका बदले रहिस हे। अच्छा, सुपरहिट के बाद? हाँ, ना, सुपरहिट मतलब वो फिल्म सोचो आज तक के लोग कोई क्रॉस नहीं कर पाए हे, हाँ, है ना? हाँ। तो वैसे फिल्म कर देना, वो भी कहाँ गांव के छोटे मोटे आदमी, मतलब हंस झन पगली से फिल्म कर देना। हाँ। तो उस समय ना, मतलब मोला लगथे कि मोर अंदर 10-20% ईगो आ रहिस हे, लेकिन मैं बहुत धन्य हूँ कि मोला मोर पत्नी जैसे पत्नी मिले हे। हाँ, मैनेज कर वो ना मोर आंख में आंख डाल के मोला बोल दिस ए बात ला। हाँ। कि तोर अंदर बदलाव आथे। हाँ। कि ते कुछ कुछ चीज में अब मैं बोले लग गे हस ते। हाँ, हाँ। एकर से पहले ते हम बोलत रहेस, हाँ। अब ते मैं बोले लग गे हस। हाँ। तो कुछ दिन तक के मोला लगथे कि जब वो फिल्म 50, 70, 80 दिन जितना दिन चले रहिस हे, उतना दिन बर मोर अंदर बदलाव आय रहिस हे। वो मोर आसपास के कोई आदमी नहीं बताइस, सब मोर औरा म रहे तो कोई मोला नहीं बताइस ये बात ला। हो सकथे कोई बुरा भी लगत हो तो कोई मोला नहीं बताइस वो बात ला। शायद बतातिस तो मैं रियलाइज कर लेतेंव, लेकिन ओला बताइस मोर पत्नी। अच्छा, पत्नी की बात करेस ते, हाँ, सॉरी तोला इंटरप्ट करत हूँ मैं, पूरा करबे बात ला। हाँ, वही कंप्लीट तो करना ही पड़थे, ऐसे रोक देबे तो मैं टॉपिक भूल जाहूँ। हाँ, हाँ। तो वो मोला बता दिस। हाँ, पत्नी मतलब मोला ये बात के रियलाइज कराइस। मैं ओकर बात ला पहले डिनाई भी करेंव कि नहीं, नहीं, मोला नहीं लगे कि ऐसे कुछ हे, शायद मैं फ्रस्ट्रेट रहिथों। फ्रस्ट्रेट मतलब का होथे कि लगातार पब्लिक के बीच में जाना पड़े उस समय, पूरा दिन भर मतलब 300, 200 वही आर्क लाइट, वही शूटिंग, वही। अच्छा, मैं राजनांदगांव से ट्रेवल करके आऊँ, उस समय सब ये भिलाई और कुम्हारी के काम चलत हे ब्रिज के। हाँ, हाँ। तो मोला आए में 3 घंटा लगे, जाए में 3 घंटा लगे, एग्जॉस्ट हो जाओ, है ना? उस समय मैं इतना पैसा नहीं कमा रहे हूँ कि मैं ड्राइवर भी रख लूँ, बॉडीगार्ड भी रख लूँ, तो खुद ही चला के आऊँ, खुद ही चला के जाऊँ। ऑब्वियसली। तो वो भी बहुत बड़े रहिस हे, पर वाकई में मोर अंदर 10-20% के बदलाव आ रहिस हे। जब मोर पत्नी मोला ये बात बताइस तो मैं अपन ऊपर काम करेंव, और जब भी मैं काकरो से बात करे बर जाऊँ तो ओखर बाद में धीरे धीरे फिर मैं बोले नहीं, मैं जैसे बात करना रहिस मोला वैसी बात करूँ, सबसे बात करो, कितना भी फोटो हो, 1000, 10,000 फोटो हो, स्माइल करके फोटो खिंचाना है। मैं बहुत जल्दी काम कर लेंव, काबर कि मोर पास मोर पत्नी रहिस हे। मैं आज की डेट पे लगभग सब एक्टर मन से जब बात करता हूँ तो ये बोलता हूँ कि मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि मैं मैरिड हो करके एक्टर बने हूँ। काबर कि मैं अगर मैरिड होके एक्टर नहीं बनते और जितना कामयाबी मैं देखे हूँ, मोला लगथे कि मैं कब से निपट चुके रहितेंव। काबर कि हमेशा मोर साथ वो व्यक्ति रहिस हे ना, जो इसे मोर कंधा पे मोला रोक ले कि कुछ गलत करे बर जात हस तो वो रोक ले, तो मैं बच गया हूँ। नहीं तो मोला लगथे कि अनुज भाई के बाद अगर सब कोई इतना कामयाबी देखने वाला आदमी है तो मैं ही हूँ, जो सोलो बोलो, सतीश भैया के साथ बोलो, उत्तम भैया के साथ, प्रणव भैया के साथ बोलो, सबके साथ फिल्म करके बैठे हूँ। तो मैं बहुत लकी हूँ कि मैं मैरिड रहे हूँ, मोला रोक लिस और मैं आज 14 साल बाद में भी यहाँ पे लगातार काम करत हूँ। आज पत्नी के बात बोलेस ते, हैं, तोर इमेज एक रोमांटिक हीरो के इमेज है। सतीश जी मोला एक बार बोले रहिस बात बात में कि ये वो ऐसा हीरो है बेटा कि उसके ऊपर लड़कियां ना मरती है बोले, फिदा, जैसे राजेश खन्ना टाइप के एक टाइम बड़ा, तोर पिक्चर वैसने आथे भी, गाना भी सुपर हिट है, मतलब maximum romantic role, romantic image, चॉकलेटी टाइप के, भले दाढ़ी रखे वाला चॉकलेटी, लेकिन चॉकलेटी इमेज। व्यक्तिगत जिंदगी में कभी रोमांटिक इमेज और पारिवारिक जीवन में कभी कोई क्लैश, कहीं कुछ प्रॉब्लम? आ है, ऐसे नहीं है, आए नहीं आए है। एक्चुअल में जब एक केमिस्ट्री कोई एक्ट्रेस के साथ में बहुत ज़्यादा बढ़ जाथे, फिल्मों में दिखे लगथे, गाना में दिखे लगथे, तो वो नहीं होए के बाद में भी आपके परिवार में वो चीज़ प्रॉब्लम पैदा करथे। और वो करथे, वो आपके जिम्मेदारी कि आप लोग ला कैसे मैनेज करना है, ओला आगे बढ़न देना है या अगर वो रुके ले बोलथे तो रुक जाओ। मोला लगथे कि हम जितना भी करथन, वो सब परिवार बर करथन। अगर कुछ गलत होथे और परिवार रोकथे, छोड़ दो वो चीज़ ला, त्याग दो वो चीज़ ला। चाहे कोई दोस्त छोड़ना पड़े, कोई एक्ट्रेस छोड़ना पड़े, काकरो से बात करना बंद करना पड़े, कर दो बंद। परिवार से बड़े कुछ नहीं है और खासकर मोर बर कुछ नहीं है। मैं या तो सिर्फ काम करता हूँ या तो सिर्फ परिवार में रहता हूँ। मैं 48-48 घंटा अपन घर से बाहर नहीं निकलूँ, नहीं निकलूँ मैं, काबर कि मोर कुछ है ही नहीं ऐसे कि मोला कहीं घूमे ल जाना है या कुछ है। एक तो मैरिड आदमी हो तो लइका मन आथे, 4 घंटा ओकर बाद खेलो कूदो, पत्नी से समय बिताओ। तो आए रहिस, ऐसे नहीं है कि नहीं आए रहिस, आए रहिस। मोर वाइफ ला प्रॉब्लम होए लग गइस कि कुछ फिल्में ज़्यादा हो रही है या कोई केमिस्ट्री ज़्यादा हो रही है, लोग आप मन के बारे में बात करे लग गए ज़्यादा। मोला त्यागे ल बोलिस, मैं त्याग देंव चीज़ ला, सब नॉर्मल हो गइस, मैनेज करना आना चाहिए। नहीं, नहीं, ठीक, बहुत बढ़िया, ये बात के लिए ताली बजना चाहिए अमन भाई के लिए। और बहुत बढ़िया बात है, पारिवारिक जीवन और कमर्शियल लाइफ ला मेंटेन करके चलना बहुत, यानी एक तपस्या के काम होथे। तपस्या, मैं एमन ला भी सबला बोलथों, ये ऐसे नहीं कि मोर में, सब में आना है। अच्छा, पहली तो सोशल मीडिया भी कम रही, अब तो भयंकर है। भयंकर। मतलब आप कहाँ का करत हो, आपके घर पहुंच जाथे वो बात। हाँ। तो वो सब एमन ला भी, दीपक ला, लक्षित, वो भी जागरूक पत्नी, पढ़े लिखे। हाँ, जागरूक पत्नी, पढ़े लिखे। और आजकल के, और एमन ला मतलब जो पति के ऊपर फोकस रखने वाली कि नहीं, तोरे अंदर ईगो आथे, संभालते हैं। वो तो मोर पत्नी होगी, समझ आ गई, चलो वो समय के है। एक मन के पत्नी मन जो मिली, सब सोशल मीडिया एक्सपर्ट मिली है, मतलब। रील वाली। सोचो ना, मतलब सब एक्सपर्ट मिली ना। एमन के का होही, देखो भैया तुम्हारा। लक्षित, तोर शादी नहीं होय? नहीं, अभी नहीं होय, बहुत डर लगथे मोला। मैं अभी कमर्शियल लाइफ से बहुत खुश हूँ। हैं? होना ही नहीं है मोला, कमर्शियल लाइफ जी के बहुत खुश हूँ भैया मैं, हैं? एकदम बढ़िया चलत है, भगवान कृपा से। ऐसे तो नहीं चले यार। चल जाही, चलाबो, सब चलही जी। कल तो धंसना ही है, मतलब शहीद होना है यार। जब वरमाला चढ़ना है तब चढ़ही। तो कैसना पत्नी चाहत हस कि फिल्मी वाली कि आपके चाहे से पत्नी मिलथे का वैसे? गुड वन, गुड वन। ऊपर वाले लिख दे। बहुत बढ़िया। अब जब जोन जैसे लिखाए होही मोर भाग्य, मतलब वैसने आही। अभी तो ओखर मैं जैसे बोलहूँ ना, आज मैं जीथों मैं, हाँ। जोड़ी तो ऊपर वाला बनाथे, कैसे? और जब आना होही तब आही, अभी आज मैं जीथों। तोर मैटर वो है भी नहीं, वो तो माँ बाप के मैटर। बस, बस, बस। दादी जिंदा है तो दादी के मैटर है। ओखर मन के इच्छा। परिवार वाला मन सेलेक्ट करही, तो परिवार वाला मन जो फाइनल करही, तेला कर लेबे। देख लेबो, जब जैसे जोन परिस्थिति। अभी तो एंजॉय। अभी फुल एंजॉय। अभी फिल्म, एक्टिंग, काम, मोर गर्लफ्रेंड मोर काम है। मैं मोर काम से बहुत प्यार करता हूँ। अवैया पिक्चर। अवैया पिक्चर बहुत सारे हैं, जान लेबे का 24 जुलाई का आथे। ये तभी तो जान लेबे का म बैठे हन अपन बातें करत। 14 अगस्त के एक ठन अउ फिल्म आथे, मया के जादू चल गे करके। हाँ। और धीरे धीरे जैसे जैसे डेट अनाउंस होही वैसने वैसे बताते जाओ। अच्छा, बलि म तोर काम देखे मैं। बलि पिक्चर के अंदर आथस तो बड़ा उम्मीद लेके, पब्लिक, मतलब मोरो अंदर भी होप बंधे रहिस कि अब किशन कुछ करही यार। चकरी वकरी सुदर्शन की चलात आत हे, बहुत सांत्वना देत हे सागर ला, है ना? अब बहुत कुछ करे के है, कुछ करे बर नहीं मिलिस, बाद में तोही ला भूत पटक पटक के मारथे। पार्ट 1 मा अगर सब चीज मैं सॉल्व कर दे रहिथों तो पार्ट 2 बर का बचतिस? पार्ट 2 अभी आही ना, क्लिफ हैंगर में फिल्म एंड होए है। हाँ। क्लिफ हैंगर में एंड होए, अब पार्ट 2 में सब समस्या ला शमशान तक पहुंचाहूं। काजल, कुछ ऐसे रोल, जैसे तो बोलेस कि मोला सुपर एक्टर के रूप में आदमी पसंद करे, सुपर स्टार्स के बजाय। हाँ। कुछ विशेष कोई भूमिका की चाह, उम्मीद जो हर हर बार मोला मदर इंडिया जैसे या शोले के बसंती जैसे। आप मन बलि उठा के देख लो, बलि जैसे कैरेक्टर। नहीं, वो तो निकल गए, वो भूल हाँ, वो निकल आने वाला समय को। कि हर बार मोला अलग-अलग कैरेक्टर मिले, हर बार चैलेंज मिले, मैं बिल्कुल वो चैलेंज ला accept जान लेबे का में आदिवासी के रोल करे हो कहाथस, आदिवासी युवती के रोल है, तो का चैलेंज है आदिवासी बने में, लुक चेंज करे में? मतलब लुक में तो वैसे नॉर्मल। और पूरा रोल में, तोर पिक्चर के अंदर, जान लेबे का के अंदर रोल में का चैलेंज है, जेन ला तोला फेस करना पड़िस पिक्चर के अंदर? एक्शन करना पड़े ओला, एक्शन मोर ख्याल से पहला बार काजल एक्शन कर। नहीं है एमे मोर। हवे ना जी, कहानी है तोर, एक्शन तो है तो। मतलब वो वैसे एक्शन नहीं बोल वैसा एक्शन नहीं, हाँ। लेकिन एक्शन के सेटअप में तो आप इन्वॉल्वमेंट है एकर के। हाँ, मतलब ये बोल सकते कैसे हीरोइन है भैया, लक्ष्मी भैया? वो तो ठीक है, बढ़िया है। व्यवहार, एक्टिंग, अभिनय? व्यवहार वहार में एक नंबर है। सब ठीक है। हाँ। चलो, तो कॉम्प्लीमेंट मिल गया। निर्माता कॉम्प्लीमेंट। मतलब। बोल सकता हूँ। तो कुछ विशेष रोल करे की इच्छा आगे वाले समय में? अभी तो तोर पास पूरा जिंदगी पड़े। हाँ, हर बार चैलेंज। अब वो क्या है तो भैया, प्रोड्यूसर लोग आएंगे, डायरेक्टर लोग बताएंगे, वही विचार करना है। नहीं, नहीं, फिर भी हर एक्टर की एक उम्मीद होथे कि मोला ये रोल मिलतिस। एक पर्टिकुलर टाइप के रोल के एक इच्छा होथे। नहीं, वैसे जो मोला रहिस हे वो जान लेबे का में मिले, काबर कि एमे मोर सिर्फ एक कैरेक्टर नहीं है। मैं भले आप मन ला बता दूं कि आदिवासी मोर कैरेक्टर है, जब आप फिल्म ला देखो तो मोर हर थोड़ा देर में मोर कैरेक्टर चेंज मिले। चेंज है। उसका भी सस्पेंस में रखा गया। हाँ, वो अच्छा, जब तुहर तीनों से है सवाल कंबाइन, तो एक एक करके जवाब दे दूं। मैं तो स्टोरी, भले मैं विलन करथों, लेकिन मैं तो भैया मोला स्टोरी, मोर का इम्पोर्टेंस है कैरेक्टर, भले मोर 8 सीन 10 सीन रहे मोर भले, लेकिन मोर पिक्चर के अंदर इम्पोर्टेंस का है स्टोरी के अंदर? वैसे कुछ है स्टोरी वोस्टोरी पढ़थस, नरेट हाँ, बिल्कुल। सबसे पहले मैं बिना स्क्रिप्ट पढ़े कोई भी फिल्म ला फाइनल you picture के जान लेबे का भी सुने रहेस? पूरा स्क्रिप्ट पढ़े हूँ मैं। हो सकथे कि बाकी मन पढ़े होही, नहीं पता। मैं प्रॉपर स्क्रिप्ट ले हूँ, पूरा पढ़े हूँ, फिर दो दिन बाद लटका के भी रखे रहे हूँ बजट में। फिर मोर हिसाब से बजट फाइनल होइस, फिर मैं करे हूँ। और लक्षित तो? स्क्रिप्ट जब मैं पढ़े रहूँ तो स्क्रिप्ट लेवल में कई बार फिल्म में का होथे, स्क्रिप्ट में तो बहुत ग्रैंड लेवल लिखे रहिस हे। हाँ। सेंस ऑफ स्क्रिप्ट कहाँ से आइस तोला? Sense of script. Film making के पढ़ाई करे रहूँ मैं हैदराबाद, अन्नपूर्णा college of film and media. बहुत सारे छुपे रुस्तम हस यार, तें बोलथस एथलीट बनना चाहत रहेंव, फिर मैं हैदराबाद में पढ़े हूँ, मल्टी टैलेंटेड। फिर मैं ग्रुप डांस। तो एमा पढ़े स्क्रिप्ट? हाँ, हाँ, पूरा फिल्म के स्क्रिप्ट पढ़े रहे हूँ और स्क्रिप्ट लेवल में बहुत ग्रैंड फील होए रहिस हे ये फिल्म ह, जो यहाँ पे नॉर्मली यूजुअली होथे, ओकर कंपैरिजन में बहुत ग्रैंड फील होए रहिस हे। एकरे सेती ये फिल्म ला हाँ बोले रहे हूँ और मजा तो बहुत आया है। और पेपर लेवल में जो रहिस हे स्क्रिप्ट, वो एग्जीक्यूट घलो वैसने हुए है बढ़िया तरीके से, बहुत बढ़िया तरीके से, बढ़िया बनाए। बहुत बढ़िया एग्जीक्यूशन हुए है। तोर रोल के साथ न्याय होए। बिल्कुल, बिल्कुल, सब्बो किरदार के साथ भाई, तोर का तरीका रहिथे पिक्चर सेलेक्ट करे का तरीका? देखो, तो स्क्रिप्ट तो सब सुनथन ही, लेकिन खासकर ये जान लेबे का बोलबे तो मैं आलेख के साथ बहुत पहली से इन्वॉल्व हूँ। वो तो कर चुके हैं। है ना? तो 3-4 साल से जब से ये कहानी चलत हे ना, हाँ। तब से मैं हूँ कहानी में। वो भले ही कोई नहीं रहिस उस समय, लेकिन उस समय मैं रहे हूँ, मोर कैरेक्टर, मोर सब कुछ तय रहिस हे। हाँ, हाँ। और उस समय से हर बार जब भी वो कुछ नया लिखे या कुछ करे तो फोन में बात करे, तो मोला ये कहानी बहुत अच्छा से पता रहिस हे। नहीं तो overall selection of category, selection of movie के स्टाइल का रहिथे? सबके सेम स्क्रिप्ट ही है। पहली हमन स्क्रिप्ट पे बात करथन, बाकी फीस, एवरीथिंग सब पे बाद में बात करथन। हाँ, पहली तो सुनथन, मैं तो पहली सुनथों, मैं अपन घर बुला लेथों, जैसे भी पहली तो सुन लेथों पूरा कि वो का बताथे। हाँ। कभी कभी का होथे कि डायरेक्टर बहुत बड़े बड़े बात बताथे कि शुरू होही कि हीरोइन जो है ट्रेन में गुंडा मन छेड़त हे, ओकर दुपट्टा प्लेटफॉर्म पे से जाही हीरो के ऊपर, हाँ। फिर हीरो अचानक से ट्रेन में एंट्री करही, ऐसे बताथे ना। हाँ। लेकिन वो तो बन नहीं पाए, आप ला ही पता है, हाँ, है ना? तो करके हमन, फिर मैं ओकर बाद राइटिंग वाले चीज पढ़थों कि लिखे का हस। काबर कि मुंह से बताथे, इंट्रोडक्शन बहुत भारी है, तो ओकर बाद पढ़ लेथन, वो ठीक लगथे तो कर लेथन। फिल्म में ऐसे भी अलग-अलग आने वाला भविष्य में कुछ विशेष रोल के चाह, कुछ स्पेशल, ये तो चलत रही तोर। नहीं, सब जब तक तोर हीरोइज्म के दौर है, तब तक ये चलत कोई भी चीज से एक टाइम के बाद हर हीरो चाहथे वो निगेटिव करना कि अमिताभ बच्चन टाइप के या रजनीकांत जैसे मोरो एक, यानी जो कैरियर है वो स्टेबल रहे, कि मैं ही सेंट्रल रोल तो ये तो हर मैं ही लीड रोल कराऊं, तो ऐसे है कुछ इच्छा? नहीं, सब स्वार्थी है भाई, कलाकार तो स्वार्थी है ना वो चीज में। अरे, हर आदमी स्वार्थ ला करे, सब प्रीति सुर नर मुनि सबके यही रीति है कि नहीं? तो वो सबला चाहिए कि मोर हिसाब से कहानी रहे, सेंट्रल कैरेक्टर रहूं मैं। हाँ। तो मोर भी यही इच्छा है कि बस मोर एक इच्छा है कि मैं जब तक रहूं, जब तक दुनिया में रहूं, मैं काम करते रहूं। हाँ। मोला पैसा कम मिले, ज्यादा मिले, मोर बर ये इंपॉर्टेंट नहीं है। मैं बहुत सारा फिल्म के, मोला बहुत सारा फिल्म के पैसा नहीं मिले है। हाँ। तो मोर बर ये अच्छा, कोई ऐसे पिक्चर करे है जेमा पेमेंट भी मिले है, पार्टनरशिप भी मिले है? नहीं, नहीं, मैं है इच्छा आगे करे के? नहीं, नहीं, इच्छा नहीं है। अभी एक फिल्म के ऑफर रहिस हे। वो बात अच्छा बोल रहे थे, काट दिया आपने। निगेटिव करना चाहते हैं। हाँ, मैं आगे चल के मोला नेगेटिव, लेकिन नेगेटिव में दाऊ के बेटा वाले नेगेटिव नहीं करना है। हाँ। एक झन दाऊ के बेटा है, लड़की छेड़त हे, वो नहीं करना है मोला। नेगेटिव ऐसे करना है जैसे अपन मन जो अपन पसंदीदा फिल्म देखथन, हम सब देखथन, हिंदी मूवी देखथन, साउथ मूवी देखथन, हॉलीवुड देखथन, तो वो जो पैरेलल जो कॉम्बिनेशन रहिथे, अगर मोला मौका मिली और मोला अगर आगे चल के साल, 2 साल, 5 साल, जब भी मोला मौका मिली, मैं वो जरूर करूँ। लेकिन बतात हों ना, बस वही वाले नहीं करना है मोला, दाऊ के बेटा वाले। हाँ, मैं समझ गया हूँ, जैसे वो रजनीकांत जी के साथ अक्षय कुमार वगैरह की जो हाँ, कुछ भी ऐसा, भला, हाँ। 2.0। हाँ, बहुत सारा ऐसे, मतलब वो करना है, वो चीज के मोर इच्छा है, मैं जरूर करूँ। जैसे रन में अपन जॉन अब्राहम के नेगेटिव रोल। हाँ, कुछ भी ऐसा बोल सकते हैं, इस टाइप के। यानी पैरेलल, हीरो के पैरेलल। हाँ, हीरो के पैरेलल करना है, पर हाँ, नेगेटिव करना है। नेगेटिव लीड बोल सकते हैं बोला। वो मोर इच्छा है। बाकी जो मोर चलत हे, मोर रेलगाड़ी बहुत अच्छा चलत हे। लक्ष्मी भैया, ये पिक्चर के बाद का योजना है? पिक्चर अगर हिट हो जाए ना, अगर हाँ, तो कमाहूँ। फ्लॉप पिक्चर के बाद दूसरा पिक्चर बनवइया प्रोड्यूसर कहत हे कि अगर हिट हो जाए। भाई, हिट तो भाई, उसको तो सोचना ही ना पड़ेगा। हो गई तो फिर पैसा आएगा तो फिर बनाऊंगा। ऐसे बोले जाथे कि सिनेमा के खून जेकर मुंह में लग जथे, हाँ, नहीं, नहीं। चाहे वो प्रोड्यूसर, डायरेक्टर, बनाऊंगा, उसके बाद फिर बनाऊंगा। प्लानिंग है, कुछ रजिस्ट्रेशन करा चुका हूँ नाम वगैरह का। हाँ। तो इसके बाद जैसा होगा, उसका डेट। लक्ष्मी भी हार मानने वाले प्रोड्यूसर में से नहीं है। बनाऊंगा फिर से। वो नहीं ना, देखो, मोला जो एक बात बोलथे, जब भी हम बैठथन, कभी कोई बात होथे, तो वो जीवन में जितना ओला संघर्ष करना रहिस ना, जो भी ओकर व्यवसाय, व्यापार, जो भी है, लड़का मन ला एस्टेब्लिश, भैया सब कुछ कर चुके हैं। अब वो ना, वो अपन शौक के हिसाब से काम करथे, जो ओला शौक है, वो चीज करथे वो। हाँ। संगवारी हो, हमर साथ बैठे हे अवइया 24 जुलाई के अवइया पिक्चर जान लेबे का के हीरो मन कुरैशी, लक्षित झांझी, काजल सोनबेर, निर्माता लक्ष्मी प्रकाश जायसवाल। अउ जान लेबे का पिक्चर में महू ला आप देख पाहू बतौर villain, lead villain, leader position के रोल में। अउ बढ़िया गोठ बात होत हे हमर मन के बीच में। अउ अगला सवाल जो है वो लक्षित से पूछबो कि लक्षित भाई, जब ते कोनो पिक्चर ला करथस, हाँ। तो तोर रोल के अलावा अउ सपोर्टिंग कास्ट, डायरेक्टर कोन हे, मोर ऊपर के ठन गाना रही, वो सब चीज ला भी देखथस का? देखो, एज एन एक्टर, जैसे मन भैया बोले रहिसे, थोड़ा सा सेल्फिश होना जरूरी है, है ना? और एक वो हल्का सा वो स्वार्थ रखथों, मोर बर बेनिफिशियल है कि नहीं, मोर कैरियर ला। बली में के ठन गाना रही तोर ऊपर? एक ठन कहाँ रही, तीन ठन गाना रहिसे मोर। कैसे देखो जी फिल्म ना, पूरा नहीं देखो सोलो का? बात करत हों मैं। सोलो एक ठन गाना रहिसे, गुदुम बाजा, गुदुम बाजा में पूरा मैं गात हूँ। कंबाइंड ला तोर गाना कैसे बोल? कंबाइंड कैसे? गुदुम बाजा घलो मोर सोलो सॉन्ग है। जान लेबे का में घलो कंबाइंड गाना घलो है, इंडिविजुअल सॉन्ग मोर अउ काजल के बहुत है। हाँ। दो या तीन, तीन। एक्चुअल में बराबर है। बराबर है, दोनों। पिक्चर तो 3.5, 3.5 गाना। 3.5, 3.5 गाना। काजोल के साथ तोर पहला पिक्चर है? काजल। काजल। काजल, सॉरी। शूट पहला, पहला, हाँ, शूटिंग एकर सबसे पहले हो गया। पहली picture. As a artist, as a heroine, as a human being, हाँ। काजल के साथ तोर का? बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिसे। सब्बो हीरोइन के साथ ना वैसे केमिस्ट्री सेट नहीं होय। काजल के साथ बहुत अच्छा केमिस्ट्री मोर सेट होय और बात घंटों घंटों हम घर में प्रॉब्लम एकरे नाम से ही बेटा, रुक। केमिस्ट्री सेट मतलब। नहीं, नहीं, अभी वो तोर वाला कैटेगरी में नहीं अभी नहीं आए हो ना? आगे, आगे, आगे। डेवलप होथे, धीरे धीरे डेवलप होथे। याद। ए, देख। हमन बहुत अच्छा दोस्त हैं। और जब ए, देख ले, लक्षित तोला श्राप देथे। नहीं, समझा दो भाई, समझा दो। नहीं, नमन भी श्राप झन दे। डरवा दे तोला। वैसे केमिस्ट्री नहीं दिखे हमन मन के में कि हमन ला अगर रोमांटिक सीन करना है तो हमन मन के में रोमांटिक सीन के केमिस्ट्री दिखा दे, वो नहीं दिखे, बिल्कुल नहीं दिखे। अरे यार, ये कैसे यार? लाइक रोमांटिक सीन अच्छा नहीं कर पा रहे, अच्छे से कर करके ला, है ना? हाँ। हमन मन के ना वो जो लड़का लड़का वाला दोस्ती है, हाँ। वो बर्थडे वाला दोस्ती है। तोर शुरुआत कैसे होइस दुल्हन वाला? दुल्हन पे। एक्चुअली मैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री में आना भी नहीं चाहत रहे हूँ, गाना बस करे रहे हूँ, डायलॉग याद नहीं होय करके मैं बैक स्टेप लेत रहे हूँ। तो हो सकथे कि किस्मत ये साइड लाना रहिसे, तो असिस्टेंट डायरेक्टर अनुपमा मनहर, है ना? तो ओकर जिद में मैं फिल्म इंडस्ट्री में आए हूँ, बोलिस कि हमन मिल के कर लेबो, कोई बात नहीं। तो मोर गबन पहली फिल्म रहिस जो रिलीज नहीं होइसे, ओकर बाद से मैं कंटिन्यू फिल्म करत हूँ ऐसे। और परिवार के सपोर्ट? परिवार के सपोर्ट फुल रहिसे, लेकिन ओकर मन के बैकग्राउंड फिल्म इंडस्ट्री से बिल्कुल नहीं है। मैं एक पत्रकारिता के क्षेत्र में मोर पढ़ाई होए, बीएससी एमएससी दोनों। हाँ। और मैं न्यूज़ चैनल में एज एंकर के भी काम करे हूँ, सर के इंटरव्यू भी ले हूँ मैं। तो ओकर बाद में फिर फिल्म इंडस्ट्री अभी हमार छॉलीवुड में एक ट्रेंड अउ घर करत हे कि जेन हीरोइन रहिथे, हाँ। एकर साथ एक केयर टेकर भी जाथे परिवार के, मम्मी या बहन। तोरो साथ मैं देखे हूँ कि कोई रहे नहीं तोर साथ, ते बिंदास बढ़िया कॉन्फिडेंस के साथ काम करथस। पत्रकार होए के फायदा। हाँ। तोर पर्सनल लाइफ में या परिवार में तोर पिक्चर में काम करे का रिएक्शन है? सब अच्छा है। लड़की हस ना, तेकर पाए पूछत। मोर बाद तो मोर पापा मोर ले ज्यादा फेमस हो गए। हाँ। धर्मेश साहू के साथ मोर पापा वीडियो में काम करथे, तो मतलब पापा भी ये फील्ड से नहीं रहिसे, नहीं, पापा तो सपोर्ट करथे, लेकिन डर तो मम्मी ल लगथे ना। बेटी मन के इंटरेक्शन तो मम्मी के साथ ज्यादा रहिथे ना। हाँ, बिल्कुल बोल सकथव, थोड़ा होथे मम्मी के साथ खींचतानी, लेकिन ठीक है। तो तोला लेके मम्मी पापा के बीच में कुछ होथे? नहीं, ऐसे नहीं। खींचतानी कि कैसे हो, एकदम छूट दे दे हस, वो लोग अंबिकापुर भेज देस, 15 दिन जान लेबे का शूटिंग। 15 दिन? 2.5 महीना। 2.5 महीना। 2.5 महीना अंबिकापुर के कड़कड़ाती ठंड में पड़े हमर बेटी हा। और बना देथे बीच बीच में, जैसे और ये बताएंगे कि कितने शेड्यूल में पिक्चर बना है इसको। पाँच-छह शेड्यूल में हमर मन के फिल्म हा कंप्लीट होए, और अपन यकीन नहीं करू, हमर मन के जो गाना रिलीज हो गई अभी एक ठो, वोकर ठंड में इतना ठंड रहिसे, 3 डिग्री में हमन शूट करे हन, और जैसे चंदा झांके। ये गाना आज जो रिलीज हुआ। चंदा झांके रे। हाँ, चंदा झांके रे, ओमे दीक्षा मैं बहुत परेशान हो गे रहेन, काबर कि मतलब खुला पैर डांस करना, हमर मन के कई ट्रक लकड़ी जले थे वहाँ पर ठंडा। हाँ, बहुत हालत खराब। आप मन देखू, 10 लाख के सेट बने रहिसे। तो वो कमाल के गाना है, रिलीज हो गया, आप मन बिल्कुल यूट्यूब में ये 10 लाख के सेट बनिस के कोन बताइस तोला? Producer sir, director sir. सर, अब परिवार के बात चलत हे, परिवार के ऊपर पिक्चर में काम करे के इफेक्ट। ते जब डिसाइड करेस, तो तोर फैमिली में कोई विरोध, कोई सपोर्ट, कोई समर्थन या कोई रिएक्शन? विरोध तो पिक्चर बनाहूं कहिके बोले? विरोध तो भारी हुआ, लेकिन इस बार बोल दिया कि अब तुम टोकना मत, इस बार मत टोकना कि तुम पिक्चर बना रहे हो, नहीं तो, लेकिन परिवार ला धमकी दे काम नहीं करे जा सके ना। मैं धमकी दे देता हूँ। कमाया मैं तो कमाया मैं, उड़ाऊंगा मैं। भाई, अगले बार अरे कहाँ खर्चा कर रहे हैं, कहाँ नुकसान हो गई, सही से। अतेक बड़े बड़े बजट के पिक्चर बनाबे, हमन कहाँ जाबो, रोड में आ जाबो, कि नहीं कहे का भौजी? भैया, बहुत है, नहीं आ बहुत है, मन रोड। नहीं कहते। लेकिन इस बार, अगले बार तो बहुत टोकते थे कि पैसा फालतू बर्बाद कर रहे हैं, ऐसा है, वैसा है। हाँ। इस बार बोल दिए कि इस बार टोकना मत, पिक्चर अब बनने जा रहा है, डिस्टर्ब मत करना। हाँ। टोकोगे तो पिक्चर फेल होगा तो तुम्हारा नाम लूंगा। अब परिवार में कौन कौन है भैया? परिवार में कौन कौन है भैया? परिवार में बेटा, बेटी। दो बेटा है, एक बेटी है। सबकी शादी तो बेटा ल हीरो बनाए के बारे में नहीं सोचे? नहीं, नहीं, वो सब किसी काम के नहीं है। शादी वादी सब सेटल है। बेकार काम नहीं करा था मैं। मन भाई, तोर परिवार के बारे में जानना है। जी भैया। पर्सनल सवाल है, के भाई हो, के बहिनी हो, कहाँ पैदा होएस? सब राजनांदगांव। तोर संघर्ष राजनांदगांव में होइस, तो जानत हन। हाँ। नांदगांव कौन से जगह में पैदा होएस, कहाँ पढ़ेस? मैं राजनांदगांव में ही, एक है बसंतपुर एरिया बोलते हैं। हाँ, मालूम है, मैं रहे हूँ 20-25 साल, स्टेट स्कूल में पढ़े हूँ, दिग्विजय कॉलेज। जो बड़े मस्जिद है बोलते हैं ना, हाँ, ओकर पीछे है एक एरिया बोलते हैं। पापा का करत रहिस? मोर पापा जो है वो मिस्त्री रहिस, मैकेनिक, इलेक्ट्रिशियन जो होथे बस वस के, हाँ, हाँ। वो रहिस। अच्छा। वो कई साल तक के मैं एक्टर भी बन बहिनी भाई? मोर एक भाई है, मोर से बड़े है, और मोर एक बहन है, वो भी मोर से बड़े है। तो दूसरा लाइन में है? हाँ, मोर भाई दूसरा लाइन में, मार्केटिंग लाइन में वो हा, मोबाइल कंपनी में। और मोर बहन जो है वो शादी वहीं राजनांदगांव में हुई। तो बस इतना ही है, सब सेट है हमन। लक्षित, तोला पूछे के जरूरत नहीं है, है ना? मैं का जानूँ, पूरा छत्तीसगढ़ जानथे भाई। तोर पापा ला, तोर दादी ला, तोर दादी के साहित्य में, कविता के क्षेत्र में बड़े नाम है। 2024 में आपके पिक्चर आए रहिस हे लक्ष्मी भैया, इश्क में रिस्क है। नहीं, 2022 में। 22 में। तो 22 में जो पिक्चर आए रहिस हे इश्क में रिस्क है, तेकरो शूटिंग सरगुजा में है। अभी जो आप पिक्चर बनात हो जान लेबे का, जेकर चर्चा के लिए हम बैठे हैं प्रमोशनल कार्यक्रम में, ओकरो मैक्सिमम शूटिंग सरगुजा में होइस। सरगुजा है बहुत बढ़िया जगह, लेकिन कुछ विशेष लगाव कि उहें रहिथत तेकरे सेती, या कुछ विशेष अउ कोई कारण कि सरगुजा में ही शूटिंग करना है? इश्क में रिस्क जो था, हाँ। सिर्फ सरगुजा में ही नहीं बना था। हाँ। कोरबा में भी उसका शूटिंग हुआ था। हाँ। ये क्या गांव बोलते हैं इधर? पाटन। पाटन साइड भी हुआ था। तो जैसे रिक्वायरमेंट था, उस प्रकार से वहाँ का शूटिंग हुआ। और अब जो पिक्चर बना, क्योंकि मेरा घर भी है, पहला चीज़, और दूसरा जो सिचुएशन है पिक्चर का, वो आदिवासी, जहाँ पर तार भी नहीं जा सकता, जहाँ पर ढेबरी दिया से ही बात काम चलेगा, वैसे जगह खोज कर, जहाँ पर चारों तरफ पहाड़ है, पहाड़ के बीच में गांव है, उस गांव के बीच में वो पिक्चर का फिल्माया गया है। आप पिक्चर जब देखेंगे तो उसमें दिखेगा कि इधर कुछ भी नहीं है, सिर्फ पहाड़ ही पहाड़ है। तो चारों तरफ पहाड़ था, तो लोकेशन खोजने में हमको तो 6 महीने लगा सब लोकेशन बनाने में। तो धीरे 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 करके इसीलिए पिक्चर बनने में लेट भी लगा। नहीं तो सरगुजा के अलावा अउ कहीं? नहीं, सरगुजा में ही बना इस बार तो लगभग, ओवरऑल। लगभग। मुंबई में भी हमन शूट करे। हाँ, एक शेड्यूल मुंबई में लगे रहिस। मुंबई में भी हुआ है। ट्रेन शूट करना। ट्रेन शूट मुंबई करने गए थे। यहाँ तो ट्रेन अवेलेबल है नहीं, तो मुंबई गे रहेन। हाँ, मुंबई के सेट में एक दिन एक शेड्यूल वो भी गिनती में आ रहा है। ओवरऑल छत्तीसगढ़ में थिएटर के कमी, टाकीज के कमी होथे, तोला ऐसे नहीं लगे भैया कि वहाँ दू चार शहर में दू चार ठन टाकीज खोलना चाहिए? छत्तीसगढ़ी ज्यादा चलता नहीं सरगुजा तरफ। नहीं, टाकीज खोलना चाहिए। तोला ऐसे नहीं लगे आगे है? लोग प्लानिंग करते हैं लेकिन वो हो नहीं पाता है, छोड़ देते हैं लोग। का रुकावट आना तो चाहिए। पैसा रुपया का लफड़ आएगा और क्या। भाई, कौन 50 लाख लगाए, 1 करोड़ रुपये लगाए, पिक्चर बना के पता चलिस कि का कमाई हुई कि नहीं हुई, पिक्चर हाल चलिस कि नहीं चलिस। तो सोचना इंसान को पड़ता है, लगाने वाले को। अच्छा, कोई भी प्रोड्यूसर अपन एक अनुमानित बजट लेके चलथे पिक्चर में। मैं इश्क में रिस्क के बात कर रहा हूँ या जान लेबे का के बात कर रहा हूँ, तो बजट अतेक बड़ काबर जथे? कोई भी डायरेक्टर पहले कम बताता होता है कि जानता है कि पहले बोल दूंगा कि 1 करोड़ लगेगा, तो प्रोड्यूसर पहले भाग जाएगा। हाँ। उससे अच्छे 50 से बता रहा हूँ। नहीं, अब अगला फंस जाएगा तो कहाँ जाएगा? ओकर दूसरा जवाब मैं देता हूँ, ये तो खैर भैया के प्रोड्यूसर वाले जवाब हो गए। हाँ। एक्चुअल में ये फिल्म में आप, ये मैं सच बताता हूँ, मैं खुद इतना फिल्म करे हूँ, वो भी इतना फिल्म करे, ये हमर फिल्म के आज तक के सबसे बड़े एक्शन फिल्म है। हाँ। इस टाइप के एक्शन जो है वो आज तक कोई फिल्म में ना मैं करे हूँ, ना वो करे, और हम सब में कोई नहीं करे। नहीं किया है। मैं बता दूँ सच में। यहाँ से पहली बार कार ब्लास्ट हो है, ओरिजिनल रनिंग कार। आप भैया के जीवन के पहला जीप रहिस हे, मोला याद है ना भैया? जलवा दे। पहला जीप रहिस हे, वो पहला जीप जला के खाक कर दी। खाक कर दे। बोलिस कि भैया वो जीप चाहिए। अरे भैया बोलिस ठीक है यार, मेरा पहला गाड़ी ले जा, आज मेरी फिल्म में लगेगा। भैया जब आइस तब वो गाड़ी से ना टांगी रहिस हे, क्रेन से। अब ये आके बस ऐसे खड़े हो और रोल कैमरा एक्शन और ब्लास्ट। एक सीन में 20-25 गाड़ी की जरूरत रहिस हे, काफिला लगाना रहिस हे सीएम के, तो ओमे कम से कम 20-25 गाड़ी, 30 गाड़ी ये काफिला रहिस हे, और वो 30 गाड़ी हमन रेंट पे करेन वो दिन भर, सिर्फ वो एक सीन बर। मुंबई करे बर, एक ट्रेन के शूट करे बर इतना सारा आर्टिस्ट मन मुंबई गए हैं। तो जब आप इतना बड़े सोच लेते हो, इतना बड़े शूट करना है आप बजट तो बढ़ना ही। तो बजट तो बढ़ही भाई, फ्री में तो होही नहीं। गाना वगैरह जोन होए, जैसे चंदा झांके रे, जो हमन चारों 50-50 कोरस। हमन गाना अच्छा, इसमें मेला हमारे पिक्चर में जितने भी गाना है, इसमें कोरस है, भरपूर कोरस है, सबसे महंगा गाना बनता है। हाँ, कोरस वाले। कोरस वाले में महंगा ही गाना बनना है, उसके लिए तो फिर पूरा टीम चाहिए, डांसर उतना चाहिए। कॉस्ट्यूम। चाहे ऑडियो हो अब यहाँ से अंबिकापुर से जाना, आना, सब रायपुर से जाते थे। ये पिक्चर के राइटर कोन हे भैया, स्क्रिप्ट का करे? अब आलक तो बोलता है मैं हूँ, लेकिन वो बोलता है किससे लिखवाया हूँ, तो वही जानेगा। भैया का पॉडकास्ट नहीं करने का है, भैया सब बोल देते यार। तो जो लक्ष्मी भैया जो बोलथे कि पहली कम बताथे डायरेक्टर मन, फिर बढ़ा देथे, वो मा कतेक सच्चाई है मन भाई? अरे वो हो जाथे भैया, कोई भी आदमी बढ़ाना तो कोई नहीं चाहे, काबर कि खर्चा तो भैया करना है और ओकरे सामने होना है, लेकिन चीज इतना बड़े मुंह से बोलना कि भैया एक छोटे से जीप ब्लास्ट होही, एक लाइन लगिस एला। हाँ। एला शूट करना, वो जीप ला जलाना और एमे शूट करे में जो दिन भर जाथे, पैसा तो यहाँ लगथे। हाँ। वो ऐसा जगह में शूट हुआ है जिसमें जाने के लिए लोग डरेंगे। डरेंगे। हमन वहां शूट करे हैं। घाटी घाटी क्रॉस करके गए। घाटी। पूरा घाटी। पत्थलगांव तरफ से जरूर घाटी तरफ आथे ना, मैनपाट के ऊपर से। घाटी में हुआ है। तो ये सब चीज में पैसा लगथे, पर यही सब फाइनली बजट बनथे आगे ओकरे कारण बजट अगर पब्लिक बोलथे कि कुछ अलग बड़ा बड़ा मतलब ग्रैंडर देखना चाहिए, तो ग्रैंडर बनाए बर तो पैसा खर्च होही। और ये फिल्म वाकई में जब पब्लिक थिएटर में देखही तो मोला लगही कि हर एक फ्रेम में ग्रैंडर है। चाहे आप लुक बोलो, गाना बोलो, फाइट बोलो या इसमें फैमिली लेट होने के कारण ये हो गया पिक्चर बनने में, इसमें वीएफएक्स का पार्ट बहुत उपयोग है, वीएफएक्स। बहुत ज्यादा है। मतलब मैं और लक्षित, एक फाइट है मोर और लक्षित के, एक दूसरे के साथ नहीं है, शेर के साथ है। शेर के साथ है। अभी शेर के साथ करना पॉसिबल नहीं है। अभी सोचो कितना हाईएस्ट वीएफएक्स जब वो होही, वो शेर फाइट करत हे तो वो भाई साउथ की मूवी देखते रहो, तो 6 महीने में बना के दे पाया इस वीएफएक्स को। वो एक फाइट के सोचो, 6 महीने लगे सो वीएफएक्स बनाए में। तो एकरे बर फिल्म भी लेट होए और एकरे बर बजट जो है ज्यादा है, काबर कि एक्चुअली पब्लिक ले ए दारी कुछ बड़े ग्रैंजर देखे बर मिली। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बात है। ग्रैंजर वाला बड़े बजट की मूवी और बहुत भव्य प्रदर्शन के साथ 24 जुलाई के आत हे, जान लेबे का। एक डायलॉग आपका बहुत अच्छा लगता है मेरे। जी। जब इसको उठा के ले जाते हैं ना, हाँ। बोले, "आओ, आओ, आओ हीरो, आओ हीरो, आओ।" हाँ। तो वो याद आ जाता है। तोरे इंतजार करत। शोले वाला याद आ जाता है। हाँ। आओ, आओ, कालिया। अच्छा, छइयां भुइयां कौन सी उम्र में देखे रहे भैया? कतेक बड़ रहे छइयां भुइयां के टाइम में? नहीं देखे हूँ असली में। वो तो टीवी में देखे रहे। तोर का उम्र रहिस हे मन भाई, छइयां भुइयां के टाइम में? 2000 में आ रहिस हे, 36 के हूँ, 2013, 16 साल के। होते हैं। 2-2.5 साल के रहे हूँ मैं। होते हैं। पैदा हुए रहे साल। 2000 में आया था तो मान के चलो मैं तो 40 साल का रहा हूँगा, लेकिन टाकीज में नहीं जा पाया था मैं। 9th या 10th पढ़त रहे हूँ मैं। टाकीज में नहीं जा पाया था, पता नहीं छत्तीसगढ़िया पिक्चर कहीं क्या। नहीं, वो तरफ थोड़ा से है। अच्छा, अतेक झन हीरोइन के साथ काम करे हस, मन भाई? मोर साथ काबर नहीं करे? नहीं। मैं मना कर देता सब प्रोड्यूसर मन ला। ऐसे कोई हीरोइन जेकर काम तोर बहुत पसंद है, इसे ओकर साथ तोर बढ़िया केमिस्ट्री जमथे, जेन ले ते खुद चाहत हस कि मोर साथ रहे? बहुत सारा एक्ट्रेस है भैया, सभी एक्ट्रेस मन इतना अच्छा है। अब देखो ना, ओकर साथ मैं काम नहीं करे हूँ, लेकिन इतना हंसी मजाक करथन कि रे बे तक हमन चले जाथन, इतना है। हाँ। जबकि मोर से कितना छोटे हो, लेकिन फिर भी रे बे तक चले जाथन। हाँ। तो वैसे नहीं, सभी हीरोइंस मन बहुत अच्छा है। एक झन के नाम लेके बाकी सब दुश्मनी लेना भी नहीं चाहूँ मैं। मोला सबके साथ काम करता है भैया, सब झन अपन पूरा 100% नहीं दी मोर साथ, नहीं तो। नहीं, तब बोले केमिस्ट्री की बात होथे। मोर ये हीरोइन के साथ मोर बढ़िया और अनिकृति चौहान के जो जोड़ी है, वो पब्लिक ला बहुत ज़्यादा पसंद आथे। सबसे ज़्यादा हिट भी हमन साथ में देहन। तो ओखर और मोर जो केमिस्ट्री है बोलो या ट्यूनिंग है, हमन के बहुत लेकिन अभी तो तोर साथ आत नहीं है वो। हाँ, अभी वो फिल्म नहीं करत है। और I hope so कि जब भी करही तो करही। अच्छा, अच्छा। अब वो काबर नहीं करत, तेला तू ही बताही। अब वो तो खैर अलग चीज़ है। भाई। अच्छा, वो चीज़ में नहीं। अच्छा, केमिस्ट्री वाला बात डायरेक्टर के साथ भी फिट होथे। हाँ। ते उत्तम तिवारी के साथ मैक्सिमम बड़ा तोर तगड़ा केमिस्ट्री है। पाँच-छः ठो कर डरे हस। छः फिल्म। छः फिल्म कर डरे हस। सतीश जी के साथ? तीन फिल्म। तीन फिल्म। मतलब बड़े बड़े डायरेक्टर मन ला अतेक, ते प्रेम चंद्राकर संग काम कर डरे हस, सतीश जैन संग काम कर डरे हस, उत्तम तिवारी, प्रणव झा, सब टॉप के डायरेक्टर है ना। सब, सब। मतलब एला भाग्य बोलथस कि वो कोई कारण है? अतेक बड़े बड़े डायरेक्टर मन के साथ काम करे का हर हीरो के सपना होथे। भाग्य तो बहुत मानता हूँ मैं। हाँ। मतलब मोला लगथे कि मोर से ज्यादा कौन भाग्य ला मानही। 13 साल में ते सफ्फा डायरेक्टर ला रौंद डरेस, दू-दू, तीन-तीन, चार-चार बार घूम घूम के रिपीट रिपीट करके मनेच करे। आप ये देखो कि मैं हर डायरेक्टर के साथ में रिपीट काम करे हूँ। हाँ। सबके वही साथ कहा था, का केमिस्ट्री मतलब भैया? सिर्फ एक बार नहीं, रिपीट। You डार बता। आलेख चौधरी के साथ रिपीट हो रहा है। आलेख चौधरी, मनीष मानिकपुरी, प्रणव झा जी, उत्तम तिवारी जी, सतीश भैया, प्रेम भैया, मनोज भैया, सबके साथ काम करे हूँ दो-दो बार। हाँ। नहीं पता भैया, भाग्य है और प्रेम है एखर मन के कि ओमन वाकई में जनरल लाइफ में भी ओमन मोला ऐसे ही ट्रीट करथे, इतना ही प्यार से ट्रीट करथे ना। मैं शूटिंग के बाद कभी हीरो वाले अपन एक्ट रखूं कि मैं हीरो हूं तो ऐसे करके मिलूं, मोर से ये सब नहीं हो पाए। मैं अपन डायरेक्टर मन से एकदम फ्रेंडली मिलथों, चाहे मनोज भैया हो, सतीश भैया हो, आलेख चौधरी हो, मैं सबसे बहुत फ्रेंडली मिलथों। हो सकथे कि व्यवहार के बहुत सपोर्ट होही वो चीज़ में, लेकिन हाँ, भाग्य बहुत बड़े भूमिका निभाथे आपके कामयाबी, नाकामयाबी। जैसे एक बात बोलेस ना ते कि तोर से भी अच्छा हष्ट पुष्ट सुंदर मन, हमन तो कुछ नहीं, हमर सामने तो सिक्स पैक वाले लड़का मन आ करके हमन साथ फोटो खिंचा के जाथे। या कई हमन बाउंसर रहिथे हमर मन के, ओमन ला हमन देखथन तो लगथे कि भाई, हाँ, इतना सुंदर है, हाँ, बिल्कुल, और वो हमर बाउंसर है। तो ये केवल हमर भाग्य है कि पब्लिक के इतना प्यार मिलिस कि ओमन हमर जैसे नॉर्मल चेहरा मन ला अपना करके आज हमन ओमन ला एंटरटेन करत हन। तो संगवारी हो, जान लेबे का के टीम के साथ दोनों हीरो हीरोइन प्रोड्यूसर के साथ बैठे हन। महूँ पिक्चर में विलन के रोल करे हूँ। बहुत देर हो गए बात करत, बहुत सारा विषय में बात कर रहे हैं। अब प्रोड्यूसर लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी के शुरुआत होइस हे कि मैं सिंगिंग में मोला इंटरेस्ट रहिस हे, वहाँ से फिर सिनेमा के प्रति रुचि जागृत होइस। तो आखिरी अब समापन जो है लक्ष्मी प्रकाश जायसवाल जी के सिंगिंग के साथ करबो। एक गाना हो जाए भैया तोर आवाज में, तहने अरे क्या समापन। गाना लगाओ, बताओ भाई। तोर जो अच्छा लगे तो। चलो, मैं सरगुजा का रहने वाला हूँ, सरगुजा हाँ, का ही वही सुना दे। तरफ का ही एक गीत सुनाने की कोशिश करता हूँ। सरगुजा के भुइयां कर माया महतारी असन हाय रे। एला मैं जोहारों घरी घरी संगी, एला मैं जोहारों घरी घरी संगी। सरगुजा के भुइयां कर मया महतारी असन हाय रे, एला मैं जोहारों घरी घरी संगी, एला मैं जोहारों घरी घरी संगी। तो संगवारी हो, ये रहिस लक्ष्मी प्रकाश जायसवाल के एज ए प्रोड्यूसर उत्पत्ति के मूल स्वरूप। सिंगर देख ले आप, कतिक सुंदर आवाज हे। तो आज जान लेबे के टीम के साथ बढ़िया गोठ बात होइस, बहुत सुंदर सब विषय में सार्थक चर्चा होइस। 24 जुलाई के इंतजार रही और महूँ व्यक्तिगत तौर पे निवेदन करहूँ मोर चाहने वाला मन, मोर प्रशंसक मन से कि भाई 24 जुलाई के आओ, बहुत भव्य प्रदर्शन के साथ पिक्चर रिलीज होने वाला है। देखो, अपन प्यार दो, परिवार के साथ आओ, फैमिली के साथ देखे के लिए पिक्चर है, कैसे? बिल्कुल। है ना? जी। और बातचीत के पॉडकास्ट के समापन करे जाए। नेक्स्ट वीक अगले बार फिर कोनो बढ़िया दिग्गज मेहमान के साथ आपके साथ मिलबो कोशिवा फिल्म्स एंड एंटरटेनमेंट के प्रस्तुति छालीवुड एक्सप्रेस में। तब तक आप देखत रहो, सब्सक्राइब करो, शेयर करो, फॉलो करो, बेल आइकन के घंटी चपकना मत भुलाहू। सबसे पहली लिंक आपे मन ला मिलही। और मनमोहन सिंह ठाकुर ला दो विदा। पिक्चर के नाम है जान लेबे का।